छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। आज घलो मिलही तोला लक्ष्मण सीताराम, धरम करम बर जीव देवइया सतवादी सतनाम। तोर कोरा मा जनमिस हावय भगतिन सबरी दाई वो। तोर कोरा मा जनमिस हावय भगतिन सबरी दाई वो। तोर कोरा मा जनमिस हावय माँ कौशल्या माई वो। तोर कोरा मा जनमिस हावय माँ कौशल्या माई वो। तोर कोरा मा ये मोर मैया वो। तोर कोरा मा ये मोर दाई राम जी के ननिहाल हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम हे। तोर कोरा मा जनमो दाई वो। तोर कोरा मा जनमो दाई मोर अरमान हे। मोर छत्तीसगढ़ महतारी तोला बारंबार प्रणाम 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 हे। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। बोल राजा रामचंद्र की जय। आदरणीय संत समाज, आओ चर्चा करन छट्ठी। अच्छा, काबर सकलाए हन? कहाँ आए हन? छट्ठी म आए हन। त मैं पूछथंव, छट्ठी म अतके झन बस आए हो? अब बाकी मन कहाँ हे? ओमन खा पी घूमे ल गे का? घूमे ल गे धुन चल दिसे? चल दिसे भाई। देखो भाई, बिदा मत दो। जब तक हमन नी उठबोन, तब तक लुगरा पाटा मत दो। बिदा नी देना हे भाई। छट्ठी म जब भी आथो, टाइम निकाल के आए करन भाई, रामायण तको सुन के जाने के। काय खाएच पिए बर आथो का? नहीं, जतका रामायण पढ़े ल जाबे नहीं, अच्छा मस्त बइठबे रामायण वाले मन, वहाँ मन बने पहिली चल देथन, काय के ले जल्दी करो कथे, जाने मानो हमरे मन ऊपर हे। अपन मन भले लेट करी तान, हमी मन ला कही, "ले जल्दी करो, जल्दी सेटिंग करो," कथे, "जल्दी बइठाओ अउ जल्दी नचवाओ," कथे। त नाचेच बर आथव। भैया, छट्ठी म जब भी जाथो, टाइम निकाल के जाए करो भाई, लइका ला आशीर्वाद देना हे भाई, हमर नाती आए, हमर नतनीन आए, हम जाथन भाई अपन बेटी माई घर, तहू मन चलो, जेला जेला जाना हे त, लेकिन समय निकाल के चलो, है ना? काम बूता सब घर हे, मैं मानत हूँ, कल भी आप मन ला काम बूता करे लागी सुबह से, लेकिन कम से कम जब भी आथव, समय निकाल के आओ कि मनोरंजन भी करना है, छट्ठी भी मनाना है, घूमना भी है, लेकिन सत्संग तको करना है कहिके। छट्ठी म रामायण के महत्व हे, आप समझो भाई। जे लइका के जन्म प्रारंभ होत हवय आज के दिन, छट्ठी के दिन, त भगवान के नाम से कोनो प्रारंभ नहीं होई, सोच के देख, का मतलब के इसने जिंदगी के। छट्ठी म रामायण एकरे कारण कराए जाथे, ताकि लइका के जिंदगी के प्रारंभ राम के नाम से हो। हम जब भी जीवन प्रारंभ करन, जीवन के प्रारंभ हमर राम के नाम से होना चाहिए। आँख खुले तो राम याद आए और आँख जब बंद हो तो राम के नाम आए। कम से कम सुबह और रात कन दू टाइम आप भगवान ला याद करो, आप सत्संग करो भैया। काकरो तबीयत खराब रहिथे, डॉक्टर एक ठन बात कथे, पूछबे त डॉक्टर साहब ये सिरप ला के बार लेना हे, के बार पीना हे कथे सिरप ला, है ना, ये टॉनिक ला के बार पीना हे? त डॉक्टर साहब एक ठन राय देथे, दू बार पीबे। अच्छा, एके संगरा पी लूँ का कथे? नहीं भाई, एक संगरा नहीं पीना हे, है ना, एक संगरा नहीं पीना हे, त दू टाइम पीना हे तोला, एक तो सुबह पीना हे, एक तो रात को पीना है। ओकर बाद चर्चा करों मैं, हाँ, मान लो जाए गोली भी अधिकतर डॉक्टर मन देथे, दू टाइम के देथे। एक तो ते सुबह कन खा लेबे गोली ला, एक तो ते हा रात कन। अच्छा, ये दुए टाइम काबर कथे कथव? हालांकि दोपहर वाला भी रहिथे, लेकिन विशेष अधिकतर दू टाइम के सिरप रही या तो दू टाइम के गोली रहिथे। मैं भी आप मन से कहिथंव, जइसे काकरो तबीयत खराब हे, त दू टाइम आप सिरप लेथव, त आपके तबीयत ठीक हो जथे। दू टाइम आप गोली खाथव, आपके तबीयत ठीक हो जथे। जिंदगी में भी दू टाइम कम से कम सुबह और शाम राम के नाम लेते रहव। मैं कहिथंव, आपके मन भी एकदम ठीक हो जाही, मन के जो रोग हे ते दूर हो जाही। जइसे शरीर के रोग ला गोली काट करथे, राम नाम रूपी आप गोली लेते रहव भैया, सिरप लेते रहव, अइसन जाम पीते रहव, ताकि आपके जीवन संवर सके। अब ओकरे कारण कहे गिस का कि जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पियो तो शाम को उतर जाएगी। अजी जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पियो तो शाम को उतर जाएगी, और जरा दो घूंट मेरे राम नाम का पी ले प्यारे, तेरी सारी जिंदगी संवर जाएगी, तेरी सारी जिंदगी संवर जाएगी। ये वो जाम हरे, ये वो नशा हरे, आप एक बार डूबो, आनंद ही आनंद है। कोनो आदमी ल पूछ, "ये नशा करबे त कइसे लागथे जी?" कहिके। नहीं, एक आध कन पूछ, कही एक नंबर लागथे सही। हाँ। कही जोरदार नशा गा, अच्छा लागथे एकदम नशा म रहिबे त। मंजन गिसइया ल कोनो पूछ, अउ जब तक वो एक आध कन मंजन सूंघ नहीं लिही, अउ नहीं ते। गिसना दूर के बात, एक आध कन ओकर नाक तन नहीं जाही ना, तब तक वो छून छून लागते रही। कोनो बीड़ी पियइया ल पूछ एक बार ते ह, ओकर बिना कइसे रही बिचारा तेला। अउ बीड़ी, वो सिगरेट कुछ समय के लिए रहिथे, वो जो आप मदिरा पान करथो, वो कुछ समय के लिए रहिथे, लेकिन नशीला आदमी मन कहिथे, जेमन नशा करथे, तेमन एक नंबर लागथे कहिथे, एकदम मस्त। और मैं भी आप मन से कहिथंव, नशा करना हे त काय 1-2 घंटा के नशा कर, काय 1-2 दिन के नशा कर, है नहीं? नशा उतरना नहीं चाहिए भैया। और वो नशा हरे भक्ति के नशा, भक्ति के रंग में आप एक बार रंग जाओ, ताकि दुनिया कोई रंग आप ला रंगीन कर ही मत सके। अइसा राम नाम रूपी रंग से आप रंग जाओ और भगवान के नाम के ही नशा करो, काबर कि ये वो नशा हरे जे हमला बर्बाद नहीं करे, बल्कि ये नशा हमला आबाद कर देथे भैया। तो आप कम से कम संवर जाओ, आप आबाद हो जाओ, अइसे नशा करो, बिगड़ो मत, संवर जाओ। आदरणीय संत समाज, छट्ठी ये लेकर कारण कहे जाथे, काबर कि आज के दिन हलषष्ठी मैया के कृपा आशीर्वाद बनथे। आज के दिन कथा सुने बर माँ हलषष्ठी आथे। बोलिए हलषष्ठी मैया की। अच्छा, कोन कोन जानथव बइठे हो ते मन हलषष्ठी कोन ला कहिथे? अउ ये मुख्य अतिथि ल कोन बुलाए हो? चीफ गेस्ट ला। येला नहीं पूछे हो डोसा वोसा बर? बेचारा ल चाउमीन वाउमीन खवाते हो त। अब खा डरिस ना वहाँ। पियाहू मत भाई। काके चाय मत पियाहू ओला। त मैं पूछत रहे हूँ, हलषष्ठी मैया ल कोन कोन जानथे? का होथे हलषष्ठी मैया ह? एती के मन नहीं जानो? कमरछठ उपास रहिथव मैया? त कमरछठ उपास में उपास रहिथव त लइका बर रहिथव, संतान बर। जेकर संतान नहीं आए ते अपन संतान के लिए रहिथे, और जेकर संतान आगे ते अपन संतान के सुख, शांति, समृद्धि और स्वास्थ्य के लिए रहिथे। त जेकर संतान आथे त आज के दिन हलषष्ठी मैया आथे, याद रखो। माँ हलषष्ठी कथा सुने बर आथे, और कथा सुने बर आथे त लइका ला आशीर्वाद देथे। अउ ओकरे कारण आज के दिन रामायण करे जाथे, याद रखो, ताकि आपके लइका के जीवन जब प्रारंभ होत हेवय त हलषष्ठी माता राम के कथा सुनय तो लइका ला आशीर्वाद दे कि लइका कम से कम घर में राम के नाम तो हो, चर्चा तो होत हे कहिके, है नहीं? देवी देवता ल बुलाना हे तो ओकर बर आयोजन करे लागथे। मान लो जाए आप कोई नेता ल बुलात हव, त नेता ल बुलाबे त एकरो बर आयोजन कराए लागथे, नहीं? कार्यक्रम रखे लागही। तो भगवान देवी देवता ल बुलाना हे, ओकरो बर आयोजन होथे। और वो आयोजन का हरे, त आयोजन बस अतके हरे, आप मस्त धार्मिक कार्यक्रम कराओ, भाव भक्ति वाला कार्यक्रम कराओ, ताकि देवी देवता मन आवय त रुक सकय, है ना? आप मस्त ऐसे सात्विक भोजन करो, जेकर से देवी देवता आवय त रुक सकय। कई जगह जाबे, छट्ठी छट्ठी नहीं लागे। हाँ, और आप सब झन समझ गए हो मैं काय कहना चाहत हूँ तेला। कई जगह जाबे, छट्ठी छट्ठी असन नहीं लागे, काय असन लागथे? काय असन लागथे? आप सबो झन समझदार हो भैया, मोला वो बताए नहीं लागे। ओकरे कारण देवी देवता मन तीर में नहीं ओधियाय, एकर घर छट्ठी थोड़ी ना यार, हमा मन के लइक नो हे, त रावण मन जाही कथे, हमन नहीं जान कथे। ओकरे कारण जब भी आप छट्ठी रखो, अब पहली दिन तो आप ये वाला कार्यक्रम रखबेच मत करो, बधाई वाला। आप बधाई वाला कार्यक्रम रखो भैया, ताकि चार झन आए तो कहे बधाई हो, चार झन आए तो कहे बधाई हो। इहाँ त आ गे हो, बधई हो। कहाँ जी बधई के छे? कहाँ दिखत नहीं दोना में। पहले डिस्पोजल दोना के मांग करत हे। तो उसने मत रखो, देवी देवता भी आवे ना, तो कम से कम वहू प्रसन्न हो जाए। सात्विक भोजन, स्मेल जाना चाहिए। हाँ, ठीक है, ओकरे कारण तो छट्ठी में खीर पूड़ी बनाए जाथे। आप मन ध्यान देव कभी? खीर पूड़ी बनाए जाथे मैया हो। अउ खीर पूड़ी ल केवल सगच मन बर नहीं बनाए, आही छट्ठी वाली मन ते मन खाही कहिके। खीर पूड़ी ला देवी मन बर बनाए जाथे, देवता मन बर बनाए जाथे, ताकि वहू मन आवे अउ भोग लगाए करके। तो भैया छट्ठी एला के दिन में करना चाहिए? क्या बात है, एक बार जोरदार ताली होना चाहिए। वाकई में छट्ठी मतलब 6 दिन में, है नहीं? काकर काकर 6 दिन में छट्ठी होय? ले त ईमानदारी के साथ हाथ उठाओ। तोर होगे का भैया छट्ठी ह? 6 मिनट में होगे तइसे लागथे। ओतका देर नहीं होय रिहिस काबर के। तो भैया, छट्ठी वाकई में 6 दिन में होना चाहिए, ज्यादा लेट नहीं करना चाहिए, विलंब नहीं करना चाहिए। काबर कि ज्यादा विलंब करबे, शुभ काम में, अच्छा काम में कोनो देरी करबे, तो शायद तक हमर कल्याण नहीं होने वाला है। आज के दिन लइका के किस्मत ला ब्रह्मा जी लिखथे, अउ ओकरे कारण हम आप सबो झन से एक लाइन त लइका ला आशीर्वाद देवन, ताकि वो ब्रह्मा ओकर किस्मत ला जब लिखे, तो अच्छा ही लिखे, कृपा बरसाते हुए लिखे। और कहे भी गिस का कि विधना ने जो लिख दिया छठी रात के अंक, तिल घटाए न राई बढ़ाए, रहो रे जीव निशंक। अइसन छट्ठी में हम आप सबो झन से एकलाए हन नामकरण संस्कार में। और जइसे आज यहाँ एक बालिका के जन्म हो हे, उही प्रकार ले आज रामचरित मानस में एक झन अइसन राजा बेटी के मांग करत हे कि मोरो घर बेटी आए करके प्रार्थना करत हेवय। और भैया वो कोन राजा हरे जे बेटी के लिए मांग करत कि मोर घर बेटी आए करके? सुंदर एक भजन पश्चात चर्चा करबोन। बोली राजा रामचंद्र की जय हो। भरत प्रिय राम चंद्र की जय। चले आहू ना हाँ, चले आहू ना, चले आहू ना, हाँ, चले आहू ना। हाँ, चले आहू ना। सबसे मीठे मीठे ताली के साथ। हरि भजन के, हरि भजन के सुनैया, आरो पार तुम चले आओ ना। हरि भजन के सुनैया, आरो पार तुम चले आओ ना। चले आओ ना, चले आओ ना, चले आओ ना, चले आओ ना, चले आओ ना। हरि भजन के, प्रभु भजन के सुनैया, आरो पार तुम चले आओ ना। हरि भजन के सुनैया, आरो पार तुम चले आओ ना। ताली वाली बजत नहीं, अतना देर देखत हंव। का करों? मजा नहीं आत, आनंद नहीं आत का भजन? कथा के साथ साथ भजन के भी आनंद लेना है। निवेदन सबसे, दोनों हाथ उठा के ऐसे ताली बजाना है। मच्छर खेदे असन मत बजाओ भाई। बने दोनों हाथ उठा के ऐसे दम दरहा, पूरा जगह ह बने झनक जाना चाहिए, भले खुला है लेकिन झनकना चाहिए। चलो, निवेदन सबसे, दोनों हाथ उठा लेना और संग के संग में ताली बजाना। सबसे निवेदन, भैया मन से भी निवेदन है, यहू डहर के मन। चलो, का कहना है? चलो, गिनती के साथ ना। 1, 2, 3, 4। हरि भजन के, प्रभु भजन के सुनैया, हरि भजन के सुनैया, चले आओ ना, चले आओ ना, चले आओ ना, चले आओ ना, चले आओ ना। हरि भजन के, प्रभु भजन के सुनैया, चले आओ ना। हरि भजन के सुनैया, चले आओ ना। चले आओ ना। चले आओ ना। बोल रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय। आदरणीय संत समाज, आव चर्चा करन, अइसे कोन राजा हरे जे ह बेटी के मांग करथे कि मोरो घर बेटी आए? प्रथम राजा। हम जतना भी देवी भागवत पुराण पढ़न, चाहे भागवत महापुराण पढ़न, महाभारत पढ़न, जतना भी आप कथा सुनो मैया, सब में खाली एक झन राजा रही, एक झन रानी रही, हर हमेशा बेटा के मांग करथे, मोर घर बेटा आए करके। जी हाँ, और मैं आप मन ला बता दंव, जब आपके यहाँ जब नवा बहू आए रहे, तब बेटा बहू ला हर हमेशा वो जो सास हे ते आशीर्वाद देथे। काय आशीर्वाद देथे जानथस? गुड्डू होए कथे। जबकि वो खुद कहीं न कहीं, सास भी कभू बहू रहिस अउ बहू से पहिली बेटी रहिस हो, लेकिन वो सास भी पहिली शुरू आशीर्वाद देथे, काय कथे? गुड्डू होए दई कथे। मतलब, कहीं न कहीं हमन बेटा ल ज्यादा महत्व देथन महतारी हो, हालांकि कहि देथन बेटी के ज्यादा महत्व हे कहिके, लेकिन नारी च ला खुद पूछ, वहू कहीं न कहीं कथे, "काश पहिली मोर बेटा आतिस," कथे। इच्छा रहिथे ओकर मन में गुड्डू होए अइसे करके। लेकिन विश्व में इतिहास में प्रथम राजा जे चाहिस हवय कि मोर घर बेटा नहीं बल्कि मोर घर बेटी आए, जे बेटी के लिए तपस्या करिस। भैया, आज के समय में कोनो ल पूछव कि बेटी के लिए कोन कोन तपस्या करथे, कोन उपास रहिथे, त बेटी के लिए हम उपास नहीं रहन, बेटा के लिए हम ह 16 सोमवार उपास रहिबोन, मोर बेटा होए करके। बेटा के लिए हम ह तपस्या करथन, बेटा के लिए हम उपवास रहिथन। बेटा उपवास सुने हव? रहिथे भी ना कई झन मन बेटा उपवास। अउ बेटी के लिए उपास सुने हव? सुने हव बेटी के लिए उपास? कोन रहे हो गा बेटी के लिए उपास? ले त हाथ उठाव, ईमानदारी के साथ हाथ उठाहू हो। बाप रे, कोनो नहीं रहे हो मतलब उपास। अउ बेटा के लिए कोन कोन उपास रहे हो? हाँ, अब कइसे हाथ उठत बेटा के लिए? बेटा के लिए सब हाथ उठाथे, उपास भी रहिसे, लेकिन बेटी मन बर उपास नहीं रहे। एक झन ला मैं पूछ परेंव, कस वो, अब बेटी के लिए काबर उपास नहीं रहव कहिके? वो कथे, बेटा के लिए उपास रही, अउ बेटी फोकट में आ जथे, ओकर बर काय उपास कथे। अच्छा, हमन फोकट में आथन? नहीं, मैं पूछथों, ए तन बैठे तेकर मन से, मैया मन से पूछथों, तुमन फोकट में आथव? कामा आथव? बस में, गाड़ी में, कामा आथव? कोई कथे बेटी फोकट में आथे कथे, मैं बता दंव भैया, बेटी फोकट में नहीं आए, टूरा भले फोकट में आए। एक जगह लिखाए रहे, अब बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। अब वो तो हर जगह लिखाथे, जतना आप आगे बढ़ते जाओ, स्कूल में लिखाही, हर जगह। एक दिन के बात हरे, लइका छठवीं पढ़त रहे, पढ़े ल जब स्कूल जात रहे, देख डरिस, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। लइका के दिमाग खराब हो गे, दिमाग खराब होइस हवय, फेर घर चल दिस। अच्छा, स्कूल आए रहे तेहा। घर के मन पूछथे, "कस रे, तें त पढ़े ल गे रेहेस, फेर कइसे आ गेस?" लइका कथे, "मैं बेटी नो हों, मैं बेटा हूँ।" कथे, "त का हो गे रे?" "त हमर स्कूल के दीवाल में लिखाए, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, मतलब तुमन बेटी ल पढ़ाओ, मैं बेटा हूँ, मैं थोड़ी ना पढ़हूँ कथे। अच्छा, बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, आजकल ये नारा इतना ज्यादा कामयाब हो गे भैया। बेटी मन वाकई में कॉलेज करत हे, फर्स्ट ईयर करत, फाइनल करत हे, एमए करत हे। मैं लड़का मन ल पूछ, अभी के समय में लड़की ज्यादा पढ़े कि लड़का हा? लड़की हा? लड़का। मारो बिचारा ला। देख ना, ठोके ऊपर ठोकत होला। बेटी कहीं न कहीं ज्यादा पढ़े भैया, हम देखन ते, है ना, बेटा कम पढ़े हे। बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ, टूरा मन ला गोल्लर ढेल दो। ए अल्ले। किंजरही ओ मन हा, बेटी बस मन पढ़ही भई के। तो ये बात हे आदरणीय संत समाज, बेटी के लिए कोई उपास नहीं रहे, बेटी के लिए कोई तपस्या नहीं करे, लेकिन विश्व में इतिहास में प्रथम राजा हिमांचल, रानी मैना, दोनों झन मिल करके तपस्या करत हेवय और तपस्या करत हेवय केवल एक ठन इच्छा से, का कि मोर घर बेटी होय और वो बेटी साक्षात माँ दुर्गा मोर घर बन के आय कथे। वो माँ दुर्गा जगत जननी, जगत के माता, आदि शक्ति माँ भवानी शक्ति मोर घर बेटी बन के आय। बस अतने सी इच्छा लेकर के राजा हिमांचल, रानी मैना दोनों झन तपस्या करत हेवय। और मैं तो आप मन से कहिथंव, यदि भाव अच्छा हो मैया, है ना, आपके भाव अच्छा हो तो याद रखो, वो देवी देवता भी आपके घर संतान बन के आ सकते हैं। हमन नवरात्रि में दुर्गा माता ल बइठारथन। के दिन ले बइठारथव दुर्गा माता ला? 9 दिन ले। नवरात्रि 9 दिन ले मनाथन, अउ साल में दू बार ले नवरात्रि मनाथन, एक चैत नवरात्रि, एक कुंवार नवरात्रि, दू नवरात्रि मनाथन। दूनों में 9-9 दिन बस ले बुलाथन, ओकर बाद विदा। राजा हिमांचल कथे, नहीं, मोर घर यदि माँ आय त बेटी बन के आय, तो केवल 9 दिन बर मत आय, बल्कि आजीवन युगों युगों तक नाम चलते रहय कि मैं ओकर पिता हरंव अउ वो मोर बेटी हरे, अइसन मोर घर बेटी बन के आय कथे। और मैं भी कहना चाहत हूँ भैया, बेटी केवल 9 दिन भर आथे त अच्छा नहीं लागे। नहीं। कोनो बेटी के कोनो शादी हो गे, शादी होए के बाद बेटी कोनो एक आध हफ्ता या 9 दिन बर आथे ना, त आंसू निकले असन हो जथे, ने रोआसी आथे, दई 9 दिन भर आय सिया, नहीं, अउ नहीं आतेस बेटी। अउ आथे ते दिन कतना खुशी होथे, पूछ मत। ये अंडाल पंडाल कतनो लगा ले भैया, टेंट वेंट कतनो लगा ले, बेटी कोनो नहीं आइस नहीं, बेटी माई ते एकदम सब अइसने व्यर्थ हे। लेकिन बेटी माई कोनो आगे तो तिहार असन लागथे, कोई भी होय। लेकिन उही बेटी जब जाथे तब कइसे लागथे, पूछ के देख, तब रोआसी लागथे। बेटी केवल 9 दिन भर नहीं होय, 9 दिन के लिए खास नहीं होय। अब महिला केवल एक दिन के लिए नहीं होय भैया, महिला दिवस हम एक दिन मनाथन, अब नारी एक दिन के लिए खास नहीं होय। कोई नारी के लिए बहुत सुंदर बात किहिस का कि नारी तुम प्रेम हो, आस्था हो, विश्वास हो। नारी तुम प्रेम हो, आस्था हो, विश्वास हो, हर टूटी हुई उम्मीदों का तुम ही आधार हो। हे नारी, नफरत की दुनिया में तुम प्यार हो, और हे नारी, तुम एक दिन के लिए नहीं, बल्कि हर दिन के लिए खास हो, हर दिन के लिए खास हो, केवल एक दिन नहीं भैया। ये मन जब तक हे, तब तक आपके अंगना महकत हे, आपके अंगना शोभा देत हेवय। और यदि जे दिन नारी नहीं रही ना, वो दिन घर घर असन नहीं लागे। काकरो घर सगा बन के जानते हैं, माँ कसम कहाथंव मैं। अगर बेटा से बेटा रही ना वो घर में, तो वो पूछ के लाही, "पानी पीबे?" हाँ, तो वो बाटल में लेगही, ले गिलासो में नहीं लेगे, लेन गए तो फ्रिज ले हेर दिस, पिया दिस, है नहीं। और मान लो जाए, चाय भी बनाओ, पूछथे। और मान लो जाए काकरो घर बेटी हे या काकरो घर नारी हे, उका अगर कहन नहीं लागे, "पानी लावो, चाय लावो।" हाँ, कई घर कहि देथे, थोकनिक बहू मन कोंड़नी टाइप के रहिथे ना, देख लिस तभो ले नहीं देवय पानी वानी। बिचारा ससुर जाके कथे, "बहू, पानी त लावो, चाय त लावो।" त वो लटपट लाथे, वो तियारे के बाद वहू ल पचर्रा चाय लाथे, फटफटाते हुए। हाँ, कहाँ कहाँ आ जथे, हमरे घर आथे दई। अउ सुते रहिबे त अतके देर आथे। सगा मन सुतन तको नहीं दे कथे, आराम करन नहीं दे। आ ले काम बढ़ात हेवय, खाना बनाए लागत हेवय, दू बार तीन बार। पहिली ल बतातिस, एक्स्ट्रा चाउर ला धो दे रहितेंव, भले गरम करके दे देतेंव। नहीं गा, वो मजाक के लिए, अरे भैया। लेकिन कहीं न कहीं बेटी मन ला ये पहली संस्कार देल नहीं लागू, पहली सीख जथे बेटी कि सगा आगे, मतलब पाँव पड़ना है, पानी देना है, चाय देना है, है ना? अच्छा, कइसने चाय बनात हव? सगा आथे त कइसने चाय बनात हव? जोरदार, है ने? मसाला चाय, नींबू डार के। कइसने चाय बनाओ, लेकिन भले चाहे आपके पचर्रा रहे मैया, लेकिन मैं निवेदन करूं आप मन से, आप सगा आए त इतना अच्छा मीठा जुबान दव कि वो पचर्रा चाय ल भी वो प्रेम के साथ पिए। कई झन मन चाय बहुत अच्छा बनाथे जी, हाँ, चाय बहुत अच्छा बनाथे साहब, लेकिन ओकर जो जुबान हे ना, ते अइसे रहिथे, "अच्छा, काय बर आहस?" या "कुछ काम रहिस का?" हाँ, अउ खाना बनाए बर कइसे करव? रुकहू धुन नी बनाओ, अइसे जाहू का, अइसे के। त वो चाय ह ना भले मीठ लागही, लेकिन ओकर जुबान ढंग से ठीक नी लागे ल धरे। कोनो 1 घंटा के रुकइया 10 मिनट में रुक के चल दिही, "भइगे भाई, काला बताबे," अइसे करके। तो जुबान आपके ठीक रहना चाहिए भैया। अब बेटी वो हरे जे आंगन ला छोड़ जरूर देथे, लेकिन रिश्ता ला उम्र भर निभाथे, याद रखहू। सुख हो चाहे दुख हो, झटपट दौड़ चली आती है। और ये बेटियां हैं साहब, रिश्ते ताउम्र निभाती है, रिश्ते ताउम्र निभाती है। जिंदगी भर रिश्ता निभाना है। वो बेटी हा ससुराल में बरा भी खात रही ना, त कम से कम एक बार बरा ल खाए के बेर कही, "मैं इहाँ बरा खात हँव, हमर दाई बाबू मन काय खात होही?" कहिथे। तुरंत बाबू कर फोन लगाथे, "हेलो बाबू, मैं बरा खात हँव," कहिथे। "ते काय खात हस?" "भजिया खात हस।" मैं कति वाला बाबू कहत हँव, मैं कहा अपन बाप वाला बाबू ना। अभी के समय बाबू तको बदल गे, मैं काला बताँव। जे मन मोबाइल चलात होही ते मन जानही। "मोर बाबू भात खाए हस?" कहिथे। "नहीं, पैरा खाही तोर बाबू।" पैरा खवा दे। तो पहली बात है भैया, बाबू, दाई, बाबू, है नी? अभी मम्मी पापा आ गे तो पहली मस्त बाबू कतना अच्छा पूछे बेटी, "बाबू, पाँव परत हँव बाबू।" अब अभी के बाबू कोन पाँव परही? अब तो बाबू पताच नी चले, वो लइका, ये वाला बाबू है, धुन रेंगइया बाबू है, धुन लौठी धर के रेंगइया बाबू है। समझ में नहीं आए बाबू कोन बाबू है ते। तो पहली के समय में रहे, वो बेटी बरा खात रहे तब वो, "काय खात हस बाबू? भात साग खाए हस बाबू?" ये होथे बेटी भैया। बेटी, आपके पास तीन झन हे, मान लो जाए आपके पास संपत्ति नहीं हे, ते कोनो घर में खेत ले कमा के भी आस त बेटी पूछथे, "चाय लाऊं पापा? पानी पीबे पापा? भात खाबे पापा?" राजा कसन रखथे बेटी हा। और मान लो जाए उही जगह में आपके पास 18 एकड़ खेत हे, तीन झन कोनो टूरा हे, त तीन झन टूरा में ते कतनो खेत, जमींदार रहस, कोनो घर में चल देस, त वो बेटा नहीं पूछे, "पापा पानी लाऊं, चाय पीबे पापा?" अलग से ते पानी पियल जाबे, काय कही, "पापा कहाँ जात हस पानी पिए?" "मोरो बर एक गिलास," कथे। हाँ, ये समय हरे। तो भैया, अब बेटी सौभाग्य से आथे, फोकट में नहीं आन हमन हा। बेटी फोकट में आथे कहिथे, ते मन ला बता दंव, काकरो बेटी फोकट में नहीं आए। बेटी सौभाग्यशाली के यहाँ आथे। काबर? काबर कि हर पिता के भाग्य में बेटी नहीं रहय, लेकिन हर बेटी के भाग्य में पिता रहिथे। याद रखहू भैया, कई झन मन कहिथे बेटी जनम दे बर डर लागथे, काबर? बेटी पराई होथे। निस्वार्थ प्रेम भैया बेटी से रहिथे, याद रखहू। मान लो जाए उसने में कोनो जनम नहीं दे सकही कि ये बेटी ला तो हमला विदा करना है, बेटी ला कोनो पढ़ाए नहीं सकही। कई झन मन उसने सोचथे, कुछ समय के मेहमान हे कथे, फोकट जनम दे डरेन कथे, त ये मत सोचो। आगे जो भी करही वो ओकर कर्म हरे, लेकिन आप अपन कर्म ल अच्छा से निभाओ भैया। आपके यहाँ बेटी आए हे, वो बेटी कहीं न कहीं बाप के लिए जीथे, मायके के लिए जीथे, ससुराल के लिए जीथे। बेटी लक्ष्मी हरे, बेटी दुर्गा हरे, बेटी पार्वती हरे। अइसन बेटी के आज राजा हिमांचल बेटी पाए बर तपस्या करत हेवय और तपस्या करत माँ दुर्गा ल मनात हेवय रानी मैना के साथ। और जैसे ही माँ दुर्गा ल याद करत हेवय, माँ दुर्गा प्रकट होइस। बोली दुर्गा मैया की। आज दुर्गा मैया प्रकट होइस। माँ दुर्गा पूछथे, "काबर याद करे हस?" तो राजा हिमांचल, रानी मैना दोनों झन हाथ जोड़ के कहिथे, "माँ, बस अतके इच्छा हे, इच्छा बस अतके हे कि मोर घर बेटी बन के आस।" अब कतका सुंदर भाव हे, "ते मोर घर बेटी बन के आस।" जैसे ही ये भाव ला रखिस हवय, माँ दुर्गा कहिथे, "ठीक हे, मैं तोर घर बेटी बन के आहूँ।" अउ आज वही माँ दुर्गा हे, ते राजा हिमांचल के घर बेटी बन के आइस भैया। जेला बालकांड दोहा नंबर 65 में तुलसीदास जी महाराज लिखथे कि सदा सुवन फल सहित सब द्रुम नव नाना जाति, प्रगटी सुंदर सैल पर मणि आकर बहु भांति। राजा हिमांचल के घर बेटी के जन्म होइस हवय, और जैसे ही बेटी के जन्म होइस हवय, वो बेटी के नाम रखे गिस पार्वती। बोली पार्वती मैया की जय हो। मैं बता दंव, संतान पैदा करना कोई बड़ी बात नो हे। हर झन करथे। कुकुर ला देख, के ठन पीला देथे कुकुर ह? लइका मन बताही। पांच छह ठन देथे, पांच छह ठन एक संघरा दे देथे पीला ल जनम। गधा, गधा भी संतान ल जनम देथे, घोड़ा वहू देथे, बेंदरा भी देथे। संतान पैदा करना कोई बड़ी बात नो हे, लेकिन अइसे संतान पैदा करना जे वाकई में हमर नाम ल चलाए, अइसन संतान पैदा करना जे हमर दुख तकलीफ ल समझे और वाकई में हमला परमात्मा असन माने, अइसन संतान ल जनम देना किस्मत वाला और कर्म वाला के हाथ में रहिथे भैया। आपके पास कर्म और किस्मत दोनों अच्छा रही, त आप ला अच्छा संतान मिल सकथे। ओकरे कारण तो दशरथ जी महाराज गा इंतजार करिस, तपस्या करिस, यज्ञ करे हे, वहू जाना संतान आ सकथे, का पता। अइसे संतान आतिस त बात नहीं माने तिसने वाला, मुड़ पीरा हो जतिस नहीं। एक झन कहाय, "मोर लइका ह अभी मड़ियाय ल सीखे हे," कहाय। त एक झन कहाय, "तोर लइका अभी मड़ियाय ल सीखे हे, मोर लइका छत में चढ़ जथे," कहाय। एक झन कहाय, "तोर लइका छत चढ़थे, हमर लइका परदा में चढ़ जथे," कहाय। वो कहे, "तुंहर मन के लइका खैर जो भी हो भाई, हमर लइका तो अब पेड़ में चढ़ जथे जी, बिक्कट जल्दी जल्दी," कहाय। मैं कहिथंव, तुंहर लइका ल तुमन परदा में चढ़ाव, छत में चढ़ाव, पेड़ में चढ़ाव, कहीं में चढ़ाव भैया, कुर्सी में चढ़ा देते हैं, मुड़ी में भस में मत चढ़ाव कहिथंव। सही बात हे नहीं? काबर मुड़ी में चढ़ जाही त मुड़ी में, मुड़ी में नाचही ना बहिनी। लइका मुड़ी में चढ़ही ताहन ओ काय करही, तुमन जानो, तुंहर लइका हे ददा, हमला काय करना हे। लेकिन मुड़ी में मत चढ़ावो लइका ला। नहीं, लइका मुड़ी में चढ़ना नहीं चाहिए भैया। मुड़ी में चढ़ही त कोनो तमाशा कर दिही, ओकरे कारण लइका ला आप चलना सिखाओ, दौड़ना सिखाओ, उड़ना सिखाओ, है ना? तो बिल्कुल संस्कार दो। आज माँ पार्वती के जनम होए हवय, राजा हिमांचल किस्मत और कर्म दोनों से प्राप्त करे भैया बेटी ला। चलथन एक भजन की ओर, बोलिए पार्वती मैया की जय हो। और 21 रुपया, सॉरी, 22 रुपया हरे, 1 रुपया ल काबर काट बोल नहीं गा। आदरणीय भैया चतुर सिंह जी, आपके ओर से सादर 22 रुपया सप्रेम भेंट अर्पण होहे। भगवान राम जी कृपा आशीर्वाद सदा आप मन ऊपर बने रहय और सदा आप भगवान के नाम लेते रहो, अपन चतुराई से भव सागर ल पार करो। राम जी कृपा आशीर्वाद सदा आप मन ऊपर बने रहय। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। भरत प्रिय राम चंद्र की जय। वारुग हे कलसा दाई, वारुग बाती वो। वारुग दिया ना जला, मोर दाई वो। वारुग दिया ना जला। अब सबसे निवेदन, सबके दोनों हाथ ऊपर होना चाहिए और ताली सेवा देते हुए जय हो। जय हो। आरुग हे। बोल अम्बे मैया की जय, बोल राजा रामचंद्र की जय। आदरणीय संत समाज, आओ चर्चा करन। राजा हिमांचल, रानी मैना दोनों झन तपस्या करिस, दोनों झन मिल करके तपस्या करिस और मिलिस हे। हम जब कर्म करथन, तपस्या करथन, ओकर फल मिलथे। आप जो भी कर्म करे, याद रखू, आपके कर्म के अनुसार आप ला संतान मिलथे। आपके कर्म यदि अच्छा रही मैया, किस्मत यदि अच्छा रही, तब आप ला संतान मिलही, अउ संतान मिलही ते मस्त आप ला खुश रखही। यदि आपके कर्म ठीक नहीं, आपके किस्मत ठीक नहीं, तब वो संतान रोआथे तको, याद रखू। हमर कर्म और किस्मत के अनुसार हमला संसार में जतना भी रिश्तेदार मिलथे, वो सब हमर कर्म के अनुसार हे। कोई पराया भी आप ला सुख से रख सकथे, हंसा सकथे, कोई अपन भी आप ला रुला सकथे, आपके कर्म और किस्मत हरे। एक झन मन कथे ना, बने पति पाए हस या कथे, त वो कथे, "हव बहिनी, किस्मत हे या," कथे, "तोरे किस्मत बने हे, तोरे करम बने बहिनी।" मतलब किस्मत से मिलथे, याद रखू। आप ला जो भी मिले हे, चाहे लइका हो, चाहे पति हो, चाहे सास ससुर हो, चाहे माता पिता हो, आपके कर्म और किस्मत के अनुसार। कई झन लइका ल देखू, लइका के जन्म होते ही ओकर माँ ल छोड़ के चल देथे, या कई झन लइका ला बाप के प्रेम नहीं मिल सके, कई झन लइका माँ बाप के प्रेम के लिए तरसथे। काबर? ये ओकर कर्म अउ किस्मत, याद रखो, ओकर कर्म कारण इसने होथे। अभी हमर साथ जो भी होत, हमर कर्म कारण होथे। कर्म महत्वपूर्ण है भैया। यदि आपके कर्म अच्छा हो तो आप ला बिल्कुल एक दिन मुस्कुराए लागही, और जे दूसरा के बिगाड़त ना, ते अभी हाँसत, लेकिन बाद में रोए लागथे। याद रखो, ये लिख के ले लो, एला ब्रह्मा भी लिखे हैं। और ब्रह्मा हमर किस्मत ल लिख सकथे, लेकिन कर्म ल त हम स्वयं बनाथन का? दू झन आदमी रेंगत रहे, ध्यान दो, दू झन आदमी रेंगत, एक झन आगू आगू रेंगत, एक झन पाछू रेंगत। आगू वाला रेंगत 50 रुपया के मस्त नोट धर रहा है, नोट जैसे ही धर रहा है, ओकर थैली से गिर गे, थैली से गिरिस, आगे वाला रेंगत, पाछू वाला टप ले धर लिस। अब टप ले धरिस हे वह पाछू वाला ह। अउ सामने वाला बाद में थैली ल देखथे, गुपचुप खाय ल गिस त, अरे यार, ये 50 रुपया धरे रहेंव, नहीं मिलत जी, अब गुपचुप ला खा डरे बेचारा, पैसा नहीं मिलत कथे। वो पाछे वाला ल पूछिस, भाई ते मोर पाछे पाछे म आत रहेस, ते हा 50 रुपया के नोट देखेस जी कथे। वो कथे, हैं? अउ मैं देखतेंव त कइसे तोला देतेंव नहीं कथे। अच्छा धरे हे तिही कहाथे, देखतेंव त देतेंव नहीं जी, 50 रुपया ल धरेस मैं बड़े आदमी बन जाहूँ कथे। अउ ये ल उहीच मन कथे चोट्टा मन ह। अब अच्छा चोट्टी चोट्टा मन कथे, काय कथे, तोर पैसा ल धरेस मैं बड़े आदमी बन जाहूँ, तोर पैसा ल खाहूँ त बड़े आदमी बन जाहूँ का? हम काबर खाबोन काकरो ला कथे। मतलब बेईमान आदमी इतना ईमानदारी के साथ बोलथे ना, पूछ मत। अब धरे जरूर हे, वहू जानत, ओकर मन तको जानत हे। तो भैया, कर्म ल हमन अपन से बनाथन, याद रखो। आपके किस्मत में कुछ और अच्छा रहिस हवय, लेकिन आप अपन कर्म के कारण बिगाड़ देव आप मन ह। हमला ज्यादा मिल सकथे, लेकिन हम ह कहीं न कहीं गलती कर देथन। किस्मत में राजा हिमांचल के बेटी लिखाय रहिस हवय, लेकिन वो बेटी ला किस्मत में लाय बर भी, अपन किस्मत ला अच्छा बनाय बर भी हमला कर्म ला अच्छा करे लागही, तपस्या ला अच्छा करे लागही। याद रखो, यदि कोई लइका चाहथे कि मोर अच्छा से पेपर में नंबर आय, त पेपर में नंबर इसने नहीं आ जाय, ओकर लिए त आप ला अच्छा से पढ़े लागही का। गधा गधा आदमी ल कई झन मन हाथ देख के कहि देथे, "ते मास्टर बनबे," कथे। काय मास्टर बनिस? बाजा वाला मास्टर बन गेले तो। ओ बेचारा बर भी हम बजाच लगे ले। धुमाल में चल दिस बेचारा बाजा बजा, गड़वा बाजा बजाथे। मास्टर बनबे कहि दिस हाथ ल देख के, बेचारा पढ़े ल छोड़ दिस, हम तो मास्टर बनबोन कथे। ए अल्ले। फोकट में बन जबे। नहीं, मैं पूछता हूँ, फोकट में बन जाहू महतारी हो? अच्छा, कोन कोन ला अपन अपन नाम लिखे ल आथे, हस्ताक्षर करे ल आथे? पापा जानथे। ले ना, कोन कोन जानथो, सही सही बताओ। कोन कोन ला अपन अपन नाम लिखे ल आथे, बने से हाथ उठाओ ना। अच्छा, बाकी झन ला नहीं आय? तुमन अंगूठा वाली हरो का महतारी हो? वैसे एक बार सबके लिए जोरदार ताली होना चाहिए। तुमन कतनो अच्छा सिग्नेचर मारे ल सीख जाओ, लेकिन ना बैंक जाहू त अंगूठा दबाए ल लागही। हाँ। अभी बिकट बैंक मन भीड़ चलत ना हो। मिल गे तुमन ला 2-2 हजार? अच्छा, तुंहर डाहन 2-2 हजार देत का? 2-2 हजार देथे, 1-1 हजार देथे। हाँ, कोन ला 3000 देत का? ते तीन झन बाई रखे का? लेकिन अभी समय अच्छा रहिस गा उही। नहीं, अगर जानतिस नहीं, एक झन कहत रहे, काश अगर मैं जानतेंव मोदी सरकार ह 1-1 हजार देत कहिके, कम से कम योजना भर भर बिहाव कर लेतेंव का। लाभ मिलिस तहान छोड़ दे। ये बात हे भैया, कोनो ल 1000 देत, कोनो ल 3000 देथे, बने भगवान आप ला देते रहे गा इसने। आपके किस्मत में मस्त भगवान बरसाते रहे अन्न धन, है ना? सरकार के पैसा जी, हमला काय करना हे, है ना? मोला पूछतिस कोनो कतना देना हे कहिके, तब मैं बतातेंव अपन हिसाब से, है ना? खैर, आप भगवान से कहि सकथो, अतका दे दे भगवान कहिके। ना भगवान देथे भी भाई, ये भी किसका, न गिन कर देता है, न तौल कर देता है, न गिन कर देता है, न तौल कर देता है, और मेरा राम जब भी देता है, दिल खोल कर देता है, दिल खोल कर देता है। आप भगवान कर एक मांगो, भगवान आप ला चार दिही। लेकिन एक ठन बात हे भैया, ओकर लिए आप ला भी थोड़ा बहुत मेहनत करे लागही, आप ला धैर्य धारण करे लागही, फोकट में नहीं मिल सके। मैं चर्चा करंव, एक झन आदमी आमा के पेड़ ला बो दिस, आमा के पेड़ ला बोए के बाद कथे, "अरे आमा फर ना," कथे। त ले काली बोए ते फर जही आज में? कति आमा के पेड़ हे गा, उसने फरत होही ते ह। वो आमा के पेड़ ला बो देस भी ना, त तुरंत नहीं फर सके भैया, तोला इंतजार करे लागही। अउ एक ठन अउ बतात हंव, अगर पेड़ ह कोनो बड़े जान बाढ़ गे, तब वो ठंड के दिन में नहीं फरे, बरसात के दिन में नहीं फरे, नहीं नोनी? कब फरही? क्या बात, बने जानथे, काकर लइका हे कि आमा बीने ल जाथस? सगा लइका हे? हाँ नोनी, सगा मा हंसथे हा। अइसने अइसने सगा आय करो भाई। कथा सुनइया लइका मन। नहीं, हाँ, बेरा म जनम ले हे लइका। हाँ, त अइसने लइका बने हे भाई, अभी ल कथा सुनत हे भाई। ये तो दू झन लइका अउ बइठे हे। एकर मन के ध्यान कति हे ते। तो अइसन बात हे भैया, लइका मन ला अभी कोनो थोकन एक सुनही ना, तो कहीं न कहीं तो हमर भविष्य हे मन ह, है ना? हमन तो ओ समय डोकरी डोकरा हो जा रहिबोन ना नोनी? नहीं होवन भाई, हमन तो आदरणीय संत समाज, मैं चर्चा करत रहे हंव। राजा हिमांचल, रानी मैना दोनों झन तपस्या करिस हवय और तपस्या कारण आज माँ दुर्गा ओकर घर बेटी बन के आए हवय। और जैसे ही बेटी बन के आए भैया, आज खुशी की बात है, सदा सुमन फल सहित सब द्रुम नव नाना जाति, प्रगटी सुंदर शैल पर मणि आकर बहुभांति। जे दिन से माँ पार्वती के जन्म होय हे, राजा हिमांचल, जे पर्वत बंजर रहिस, वो बंजर पर्वत में हरियर भरियर हो गे, चारों डहन नवा नवा फूल खिले ल धरलिस, लता खिले ल धरलिस, और आज सुंदर प्रकार ले सुख शांति समृद्धि के बरसात होत हवय। और मैं भी आप मन से कहिथंव, जब बेटी या बहू आ जाए घर में, त घर भरे भरे लागथे। भरे भरे लागथे ते अलग हे, अउ गरू लागथे ते अलग हे, दोनों एके नो हे, याद रखो, है ना, दोनों म अंतर हे। आय हस ते बने लागत बहिनी, भरे भरे लागत हे कहिथे। अउ कई झन अइसे आथे, गरू गरू लागथे। टार दई कतका देर जातिस, ओकर मुख ला नइ देखतेंव कहिथे। तो उसने सगा नहीं भैया, हम काकरो घर जान त आदमी कम से कम कहे बने सगा हे भई, रुक ना बहिनी, रुक ना, अइसे कि कहे, ले जाना, अइसे कि मत कहे। तो ये होथे, बेटी भी अतिथि कसन आथे, मेहमान के जैसे आथे, लेकिन जब भी आथे, हर हमेशा महका के जाथे, घर ला भर के जाथे। आदरणीय संत समाज, संतान के बारे में चर्चा करत हंव। जैसे मैं शुरू में कहेंव, कर्म और किस्मत के अनुसार मिलथे संतान। एक झन मैया रिहिस हे, ओ मैया संतान बर तरसत रहय। विवाह 8 साल हो गे रहय, एको झन ओकर संतान नइ रिहिस, एको झन ओकर संतान नइ रिहिस हे। भगवान से बिकट प्रार्थना करे और कहीं न कहीं कृपा होइस हवय, तो एक झन संतान मिलिस ओला। 8 साल बाद, विवाह के 8 साल बाद ओकर एक झन संतान होइस। जैसे ही एक झन संतान होइस, बेटा होइस ओकर, अब एक झन लइका हे, मैं कहिथंव, मान लो जाए काकरो लइका अब्बड़ साल बाद होत हवय, अउ एके झन होय ना, त वो एकलौता हरंव कहिके मुड़ी म नाचथे। हमी मन चढ़ा डरथन, मया म चढ़ाथन नहीं। अउ सब घर के छोटे लइका ल पूछ के देख, थोकनिक डिंगरा रही, डिंगरी से रही, रहिथे नहीं थोड़ा। जतका छोटे ल देखबे ततका ल, बड़े मन समझदार रहिथे भाई। काकरो घर के लइका ल देख, बड़े ल देखबे अउ छोटे दोनों म अंतर रही, थोक बहुत तो रहिबेच करथे, है नहीं? अउ मंझली मंझला मन कइसे रहिथे? ए वाला कोई पूछबेच नहीं करे, फोकट में जनम लेथन हमी मन। नहीं गा, बड़े मन बने लेथे। हाँ, छोटे मन ल तको पूछथे। बइठका म भी काय कहिथे, छोटे बड़े मन आहू ओ कहिथे, कहिथे नहीं बइठका में। मंझली मंझला ला कोई पूछन तन नहीं रहय, तहूँ मंझली हरस नोनी। ओ, सेम फीलिंग। तभे समझत गए। मैं कहा तो ये काबर समझत हे के। आदरणीय संत समाज, त 8 साल बाद वो लइका मिलिस हवय। लइका बिकट उतलइन, काबर कि मोर एक झन लइका हे, अब्बड़ साल बाद होय कहिके मुड़ी म चढ़ा डर रहिस। अब एक घर पार्टी म गिस, पार्टी म अच्छा गे रहय, लइका कहिथे, "माँ, मैं खाहूँ," कहिथे। माँ खुश होगे, कहिथे, "बेटा, सब माढ़े रे, गुपचुप खाबे त गुपचुप, आइसक्रीम हे, डोसा हे, चाउमीन हे, जो भी खास बेटा खा ले," कहिथे। लइका रोए ल धरलिस, "माँ, मैं खाहूँ, माँ, मैं खाहूँ," कहिथे। अब्बड़ रोइस, सगा मन आइस ते मन देखथे, "काबर रोत दई एकर लइका मन माने," कहिथे। बिकट रोत गा अइसे कहिथे। त काबर रोत हे एकर लइका ह? अब लइका रोत हवय, सब झन हलाकान होगे, सब झन हलाकान होइस हवय, तो कहिथे, "तो लइका ला पूछ काय खाहूँ," कहिथे, "कुछ तो खवा दे तोर लइका ला," कहिथे। लइका हलाकान कर रिस, हलाकान करिस हवय, त लइका ल ओकर महतारी कहिथे, "काय खाबे टूरा बता," कहिथे। "काय खाबे बता, ते जइसने खाहूँ कहिबे ना उसने खवाहूँ, पहिली बता सही ते काय खाबे तेला," कहिथे। लइका कहिथे, "ठीक हे माँ, मैं जइसने कहत हँव उसने कर," कहिथे। अउ लइका कहिथे, "माँ एक काम कर, अउ जतना अकन टेबल कुर्सी लगे सब टेबल कुर्सी ल हटवा," कहिथे। सब झन देखत हे, एकर लइका जमीन में बइठ के खाही तइसे लागथे, कहिथे। टेबल कुर्सी ल पूरा हटवइस हवय, साइड करइस हवय, साइड करइस त ओ लइका ना आइसक्रीम खाइस हवय, ना ओ लइका गुपचुप खाइस हवय, ना ओ लइका डोसा खाय, इडली खाय, कुछ नहीं। ओ लइका सब टेबल कुर्सी ल हटवइस हवय, अउ हंसवाए के बाद बिकट जोर से हाँसिस, उलान बाटी खाइस, ले बता। त इसने इसने लइका तको रहिथे, कई झन के लइका मोमोज बस खाथे, कई झन के लइका पूरा दिमाग खा देथे। उसने लइका जनम मत दव। नहीं, दिमाग खाही त पुर जाहू, दिमाग ला। एक तो एक ठो दिमाग हे, बार बार खराब होथे। अउ यहू ल कोनो खवैया आगे दिमाग के, तब तो पूछ मत। त तो संतान ला जन्म देना कोई बड़े बात नो है, लेकिन अच्छा संतान ला जन्म देना, जे हमर किस्मत ला जगा दे, हमर सोए हुए भाग्य ला जगा दे, जे नाम रोशन कर दे, अइसन संतान ला जन्म देना बहुत महत्वपूर्ण है भैया। अउ उसने संतान ला प्राप्त करे बर पूजा पाठ के आवश्यकता हेवय, देवी देवता के ध्यान आवश्यकता हेवय, कथा सुनना जरूरी है, सत्संग करना जरूरी है, ताकि आपके जो संतान होय, वो लइका आप ला रोवाए मत, बल्कि बुढ़ापा में आपके सहारा बने। अइसन संतान के जन्म देना बहुत जरूरी है। आओ चलथन एक भजन की ओर। और मोहित कुमार कावेरी नवागांव निवासी, आपके ओर से सादर 51 रुपया सप्रेम भेंट अर्पण होहे। भगवान राम जी कृपा आशीर्वाद आप मन ऊपर बने रहे। भगवान राम आप ला 51 रुपया के जगह में 51,000 दे। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। भरत प्रिय राम चंद्र की जय। फुलहासन लागे उदारे बगिया झुमर गे, बगिया में जब चले वाए सांवर मोरे राम लखन मोरे। हरियर अमर घान मोरे। निवेदन सबसे मीठा मीठा ताली के संग। बोल राजा रामचंद्र की जय। आदरणीय संत समाज, चर्चा करन, माँ पार्वती राजा हिमांचल के यहाँ जनम लिस, तुरंत ओकर नाम रखिस। और छट्ठी में नामकरण जरूरी हे, नहीं का? नाम रखना जरूरी हे। मान लो जाए काकरो नाम नहीं रखतेन हमन ह, त कइसे जानतेन कोनो ला? ओ दे ओकर घर जाना रिहिस, काकर घर? ओ दे ओकर घर। ओला चिल्लात रहेन, कोन ला? ओला, ये ला, दई ला। ओतकेच बस। मान लो जाए नाम नहीं रहितिस त कतना झंझट होतिस, पूछ मत भैया। यहाँ भी हमन आएन त नाम के माध्यम से आए हन। कोनो आदमी ल जानना हे त पहली नाम के माध्यम से जानथन हम। बिहाव होत काकरो, त चेहरा नहीं देखबे तभो ले कम से कम हमन ह ओकर कम से कम नाम ल देख डरथन, अच्छा एकर बिहाव होत हे, अच्छा एकर घर छट्ठी होत, नाम जरूरी हे। जेकर नाम नहीं हे तेकर कोई काम नहीं हे, याद रखो, नाम रहना जरूरी हे भैया। आदरणीय संत समाज, खुशी के बात हे कि माँ पार्वती के जन्म होते ही ओकर नाम पार्वती पड़िस। बोली पार्वती मैया की जय हो। चर्चा करन पार्वती नाम काबर पड़िस। नाम दू आधार पे पड़थे, याद रखो, काकरो भी नाम हो, पहला जन्म स्थान के अनुसार और दूसरा कर्म के अनुसार, दो कारण से नाम रखाए जाथे। आजकल हमन तीसरा नियम लागू कर दे हन, हमर लइका हमर मन, हम ओकर नाम रखबोन कहिथे, काबर हम ओकर बाप हरन? अच्छा, मतलब तोर मन लागे तइसने नाम रखबे तोर लइका के। मोर लइका हे जी, मान लो जाए, कैलेंडर के अनुसार देख लिस, जन्म अनुसार, त ओकर अनुसार नाम नहीं रखे, ओकर अनुसार रखही ते केवल आधार कार्ड में चलही, स्कूल में चलही। अउ ओकर बाद नानचुन नाम अपन मन दिही, बेटा बंटी, बंटी, ओ फोकट के नाम हे ओहा। ओ कैलेंडर वैलेंडर में नहीं रखे, बतात हों मैं हा। अउ जन्म तारीख के अनुसार नहीं रखे, बंटी, पप्पू, गोलू, छोटू, मोटू, ये नाम मन ला हमन अपन से रखथन, हमर लइका हे कहिके। मैं पूछथंव, मानो जाए तोर लइका बंटी ल बुला, अभी बुलात हे साथ दौड़त दौड़त पैसा दिही कहिके। अउ ओकर कर पैसा मांगे एक दिन में ते बुला, बंटी आ त बेटा 50 रुपया दे त रे। दिही तोर लइका? नी दे। ते ओला दे हस। बंटी नाम हे भैया, घंटी बजा के रख दिही, बतात हों मैं। पप्पू, सब ला पप्पू बनाथे। इसने लइका का मतलब गा? पहला शुरू में बतात हों, जन्म के अनुसार रखना चाहिए। जैसे यहाँ से मान लो जाए, कई झन मन हा, बेटी मन बिहाव हो जाथे, परसदा ले काय कहिथे वो बेटी ला? हाँ, परसदिन, है ने? मान लो जाए रायपुर ले आगे ता, रायपुरहिन, महासमुंद ले आगे ता, बालोद ले चल दिस ता, बालोदहिन, है ने? अच्छा, बने जानथव वो फटफट। भैंसा ले आगे ता? नहीं, नहीं, बताइए, हम जानना चाहते हैं भैया, आपके मुख से सुनना चाहते हैं। भैंसा ले आगे तब काय कहो? भैंसी? चल ना भैंसी नहाए जाबो कहीं। चल ना भैंसी रोपा लगाए जाबो। ए अल्ले। काय साग रांधे भैंसी के दे। नहा रे भैंसी। दू झन माईलोगिन मन रही ना, त मन संगवारी असन रहिथे, त गाँव म आप मन सुनहू भैंसी कहिथे एक दूसरा ला, चल भैंसी अइसे कहिथे। ओकर भैंसी तान पैरा खाए जाथे, ओकर भैंसी भोजन बनाही तान। तो ये बात हे भैया, भैंसा ले आगे भैंसी, भैंसहिन कहिथे ना। अउ एक ठन हमर डान, हमर एरिया साइड हे चिरको। आप मन सुने हो गाँव के नाम? नहीं सुने हो चिरको? हमर साइड हे चिरको ल मान लो जाए, आ जइथे त कई झन ल चिरकहिनेच कहिथे। हाँ। अउ एक ठन बहुत सुंदर गाँव के नाम बम्हनी। उहाँ कोनो सतनामी जाति के भी आगे ना, तभो ल बम्हनीनेच कहिथे। मैं कहिथंव, उहिचे जनम ले लेतेन। नहीं का, बम्हनीनेच कहितेन, महाराजिन तो कहितिस कम से कम। तो मैं जो चर्चा करत हंव, वो जन्म के अनुसार हरे। जन्म जे जगह म, जे स्थान में जन्म लेन, ओकर अनुसार नाम ले। ये पहिली के प्रथा रहिसे। पहिली का हे, बड़े मन के नाम नहीं ले, काकी वाकी मान लो जाए, त ओकर मइके के नाम ले, कई झन मन जान तको रहे, हाँ, इहाँ के या, अइसे कहिके। अउ दूसरा चर्चा मैं करंव, कर्म के अनुसार। एक झन के नाम बहुत सुंदर सत्यवती, कतना अच्छा नाम हे सत्यवती, एक नंबर के लपरही रहय। अउ सत्य त बोलबेच नहीं करे। अब सत्यवती कतना अच्छा नाम नहीं, सत्य बोलना चाहिए नहीं, लपरही। पूरा पारा के मन उसने का छेरी का हे बोला। पूरा एक झन आइस, "छेरी हे का गा?" कहिथे, "काबर लेतेन?" कहिथे, "छेरी मिल सकथे?" त ओमन समझिस छेरी घर आहे कहिथे। बता दिस सोधोतन हे, अइसे सीधा जाबे, सीधा जाए के बाद राइट मुड़बे कहिथे। गिस। अउ जिही ल छेरी कहे तिहिच ला पूछत हे, "तुँहर घर छेरी हे का?" वो किसान बइठो ना कहिथे। कोन बताइस एड्रेस ला कहिथे? नहीं, एड्रेस ला कोन बताइस? एक बार तो बता, बखानहूँ ओला कहिथे। अब वह छेरी अन पता चलय, छेरी के गुन तो पता चलय कहिथे। कई झन के नाम अइसने रहिथे नहीं, एक झन के नाम कचरा, पूछ ओला, "तोर नाम कचरा काबर रखिस ओ?" बिचारी काय बताही, नामे कचरा हे। काच कहि सकथे आगे मुँह। तो कर्म के अनुसार भी नाम रखना पड़थे। आपके यदि कर्म अच्छा रही ना, तो नाम अपने अपन हो जाही। कई झन के नाम ला आप मन देखो, छोटे नाम रहिथे, लेकिन बड़े नाम से पुकारे जाथे कर्म के अनुसार। काकरो नाम में श्रीमान, आदरणीय अइसने नहीं लगे, फोकट में नहीं लगे। ओकर लिए आप नाम कमाए लागे भैया। यदि आपके नाम के साथ यदि कोई जी बोलत हे, तो समझ जाओ आप नाम कमा चुके हो, है नी? रे कई झन कहि देथे, "चल रे, चल बे।" एमन नाम तो आप रखे हो, लेकिन सम्मान नहीं मिलत हे आप ला। आपके नाम के साथ यदि कोई जी कहि दे, तो समझ जाओ आप बिल्कुल नाम कमा चुके हो। नाम कमाना संसार में बहुत बड़े बात हे, पुण्य कमाना बहुत बड़े बात हे, पैसा कमाना नहीं। पैसा ला त अइसने कमा देथन, है नी? साहू मन तो बिकट पैसा कमाथन ना गा। हाँ, ओकरे कारण तो हमन वहाँ काय कहिथे, तेल ज्यादा हो जथे त, तेल ज्यादा होथे त काय कहिथे, तेली घर तेल ला रहिथे त महल ला नइ पोत डरे कहिथे। त वाकई में मन महल ला नइ पोताय, लेकिन कंजूस ओकरे कारण बन गे हे। कहीं तन भी आप मन जाओ, तेली मन कंजूस रहिथे कहिथे। अउ साहू कमाहू तभे, अउ बाकी मन ला पूछे करो, तुमन फोकट में पा जिथव का कहिके। पूछे करो ना, सबे अच्छा कमाथे त खाथे रे भाई। अउ नियम हे संसार के, सबला कमाए लागही त खाए ल मिलही, नी कमाबे त नी खाबे जी। तो माँ पार्वती के नाम हे, एकर कारण पार्वती पड़िस जन्म के अनुसार। पहिली जइसे हम देखन माँ जानकी, जानकी माता के नाम काबर जानकी रखाए गिस हवय, त आप सबो झन जानत हव, राजा जनक के बेटी हे, ओकरे कारण ओकर नाम पड़िस जानकी। बोली जानकी मैया की। जय हो। अउ माँ पार्वती के नाम ह ओकर पिताजी के कारण पड़िस, पर्वत के कारण। द्रौपदी माता, ओकर पिता काय नाम रिहिस? राजा द्रुपद। द्रुपद के कारण ही द्रौपदी नाम पड़िस। तो पहिली हम बाप के नाम ला जानन भी, बेटी के नाम ला जानन, त मिले जुले लगे, हाँ, एकर बाप हे, एकर बेटी हे। अब तो नामो मन नहीं मिले ल धरे। पहिली कतना अच्छा रहे, राजा अउ रानी, है नहीं? राजा रानी कोन हे? पति पत्नी। आजकल भाई बहिनी के नाम ला राजा रानी रख दे। अब ओकरे कारण सियान मन ठग देथे। है नहीं? ते राजा से रानी के पहिली ठग देथे, उसने ठगथे नहीं भाई बहिनी ला। ये बात हे भैया, नाम अच्छा होना चाहिए। और नाम यदि अच्छा होही, त हमर करम ला भी धीरे धीरे अच्छा बनाए लागही, ताकि हमर नाम के साथ शोभा दे सके। माँ पार्वती बहुत प्यारा नाम हे, पर्वत से जेकर जन्म होए हवय। अउ अइसन माँ पार्वती के जन्म होए से आज सुख शांति समृद्धि के बरसात होत हवय। आओ चलथन एक भजन की ओर। बोली पार्वती मैया की जय हो। भरत प्रिय राम चंद्र की जय। प्रभु तैं दीवाना बनाए ना। आओ, ताली सेवा देते हुए दोनों हाथ ऊपर उठा करके। प्रभु तोर सुरता, प्रभु तोर सुरता, दिन रात सताए ना। प्रभु तोर सुरता, दिन रात सताए ना। मोला मैहा बनाए ना, प्रभु दीवाना बनाए ना। मोला मैहा बनाए ना, प्रभु दीवाना बनाए ना। प्रभु तोर सुरता, हरि तोर सुरता, दिन रात सताए ना। प्रभु तोर सुरता, दिन रात सताए ना। मोला मैहा बनाए ना, प्रभु दीवाना बनाए ना। मोला मैहा बनाए ना, प्रभु दीवाना बनाए ना। अच्छा नहीं लगता भजन, निवेदन सबसे, मीठा मीठा ताली के सहयोग हो जाए तो अच्छा लगे। हाथ ला इसने बांध के मत बैठे रहो भैया, अच्छा नहीं लगे। ताली बाजी त अच्छा लगे। ये हो डांगी भाई बहन, चलो, चलो, सबसे निवेदन है, दोनों हाथ उठाना है, स्टैंड अप। हाथ, सबसे निवेदन है, अतेक देर एकदम चुपचाप बैठे हो भाई। चलो, निवेदन सबसे, दोनों हाथ उठाओ, उठाओ। बाजी गाना, असन नहीं बजा। चलो, निवेदन सबले, दोनों हाथ उठा ले। भगवान के नाम में भाई, हमर मन के नाम में मत, चल, चल। बबा मन ले तको निवेदन। अब जेकर जेकर हाथ हे ते, चलो। चर्चिल ले बने आगू में बैठे तेकरे मन के उठत महतारी। लजाव मत भाई। चलो। एकदम दरहा वाला पीछू डाहन के बाँचे तेकरो मन ले। चलो, का कहना है? मोला बइहा बनाए ना, प्रभु तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए ना, प्रभु तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए ना, प्रभु तैं दीवाना बनाए ना। प्रभु तोर सुरता, हरि तोर सुरता, दिन रात सताए ना। प्रभु तोर सुरता, दिन रात सताए ना। मोला बइहा बनाए ना, प्रभु तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए ना, प्रभु तैं दीवाना बनाए ना। मोला बइहा बनाए ना, प्रभु तैं दीवाना बनाए ना। प्रभु तैं दीवाना बनाए ना, हरि तैं दीवाना बनाए ना। प्रभु तैं दीवाना बनाए ना, हरि तैं दीवाना बनाए ना। प्रभु तैं दीवाना बनाए ना। बोल रामचंद्र की जय। आदरणीय संत समाज, अब चर्चा करन, जनम तो होइस, लेकिन जनम काबर होइस, ये इम्पोर्टेंट प्रश्न हरे। कभी आप अपन आप से प्रश्न करो, मोर जनम काबर होय हे? अच्छा, हम मन के जनम काबर होय हे? होगे भाई, होगे, है ना? काबर होय हे? एक झन ला पूछेन, जनम तोर काबर होय? त एक झन कथे, काला बताबे बहिनी, डबल फसल बोय हन, उही म हाय हाय कमात हन, अउ कुछु नहीं, खेत खार में कमात हन, भात साग रांध के देत हन, मंजई धोई बाहरी पोछई, बस अतकेच भर बर जनम होय, अउ कुछु नहीं, लइका लोग बर जियत हन, काला बताबे। मतलब हमर जनम काबर होय? का केवल डॉक्टर इंजीनियर बने बर होय? का केवल नेता बने बर होय? का केवल गवर्नमेंट जॉब प्राप्त करे बर होय? काबर होय हमर जनम? हमर जनम आखिर काबर होय? भगवान हमला ये संसार में काबर भेजे हे? या आपके माता पिता आपला ये संसार में काबर लाए हे? अब माता पिता काबर लाए तो कहीं न कहीं अपन सपना ल पूरा करे बर लाए हे। संतान काबर होथे? त संतान एकर कारण, ताकि हम सोचथन कि हमर नाम ल चलाए, पीढ़ी ल चलाते रहे वो, है ना? हमर पीढ़ी चलते रहे। हम जब संसार ल छोड़ के जान, त पितर मन आए, त पितर में हम आवन, हमर मन बर बरा रांधय, हमला पानी देवय, हमर डीह डोंगर में दिया जलाय। एकरे बर संतान ल माता पिता जनम देथे, अपन सपना ल पूरा करे बर। लेकिन वो लइका ल पूछ, तोर जनम काबर होय हे? काबर हमर जनम होय, हम काबर आयन संसार में? ये इम्पोर्टेंट प्रश्न है भैया। और जब तक ये प्रश्न का उत्तर हमला नहीं मिलही, तब तक शायद हमर जनम जे कारण से होय, वो कारण हमला प्राप्त नहीं हो सकही। ओकरे कारण अपन आप से प्रश्न पूछो, मोर जनम काबर होय? भगवान ल कही, भगवान, यदि ये संसार में मोला लाए हस, त बिल्कुल मोर ऊपर अइसन कृपा कर कि जे कारण से मोर जनम होहे, काश मैं वो कारण ल पूरा कर सकूं, काश मैं अपन मंजिल तक पहुंच सकूं, काश मैं अपन लक्ष्य तक पहुंच सकूं। और हमर जनम केवल और केवल, मैं कहिथंव कि भगवान के भक्ति करे बर होय हे। संसार में आए हो, पैसा कमाए ल लागही, ऐसे नहीं डॉक्टर इंजीनियर नहीं बनना है, वो तो बने ल लागही, लेकिन वो केवल जीविका पालन के लिए, है ना, जीविका जिए के लिए भैया, जीवन जिए के लिए। लेकिन मैं कहिथंव कि आपके जनम एकर कारण होहे, ताकि आप इस संसार में आए हो तो भगवान आप ला भेजे तो नाम ले बर भेजे हे, याद रखो। ओ सियान मन कहिथे ना, लइका रोथे त काय के रोथे लइका हा? लइका रोथे त काय के रोथे लइका हा? केहों केहों के रोथे कहिथे ना, काय के हे? कहाँ आ गेंव, कहाँ आ गेंव के रोथे, है ना? कहाँ आ गे लइका हा? ओ लइका रोत, कहाँ आ गेंव, कहाँ आ गेंव? त एकर कारण रोथे, काबर कि भगवान तोर भक्ति करे बर भेजेस ते हा। अउ मैं इहाँ कहाँ आ गे हंव, काबर वो जानत हो लइका, इहाँ भक्ति नहीं हो सके। इहाँ विरले व्यक्ति भक्ति कर सकथे, याद रखो। अउ वो ले कलयुग ए, अउ दूसरा युग नो हे, ये कलयुग ए। अउ कलयुग में ना, हर झन आदमी भाव भक्ति करने वाला नहीं रहे, हर झन ला कथा नहीं सुहाय, मैं बतात हंव, हर झन ला भजन नहीं सुहाय। अच्छा, पेटी ल धर के बैठ जा हारमोनियम बजाए बर, पारा के मन कही, "सुबह ले आऊं करत रहिथे, हलाकान करके रख दे।" सुबह ले एकर मन के बाजई चालू हो जथे, बाजा बजई चालू हो जथे, परेशान कर दे हे। कई झन ला राम राम कहिबे ते नी सुहाय, काला बताबे, ले तो एकर तो रामेच रामे कथे। कई झन ला भगवान के नाम नी सुहाय, आदमी दूर के बात हे, कई झन ला भगवाने नी सुहाय, भगवाने ल बखानथे, पानी गिराए के दिन ए, गिराना रिहिस त नी गिराए हस, अभी बो दे हन धान ल तभी गिरात हस। अब भगवान ऊपर भड़कत, ले बताओ, गिरा दिस का होगे बेचारा ह? अउ उही ल कहाथे भाई, अभी गिरात हस। नहीं, तोला पूछ के गिराही। भगवान ह तोला सपना में आही, गिराऊं का? ते बताबे तब गिराहूं, अइसे कहिके। तोला पूछही पहिली। नहीं देवी, ते कहिबे ना, त पानी बरसाहूं। ते कहिबे ना, त बादर ल गरजाहूं, अउ यदि तोर आज्ञा रही देवी, त बिजली चमकही। अइसने कोनो हमर इच्छा के अनुसार होही, तब तो पूछ मत। घमंडीच बन जीबोन हमन ह। नहीं, उसने होतिस त भाई, भगवान के काम हे गिराना का, ओकर इच्छा। अउ बिन बरसात होत हे, बिन मौसम बरसात होत हे, त एम भगवान के दोष नहीं, हम मन के दोष हे। आप अपन आप ला देखो ना, भगवान ह दिन बनाए हे काम करे बर, आदमी अतना बेईमान हो गे, नाइट ड्यूटी तको करे ल धर लिस हे, अब आराम नहीं मिलत ओला। भगवान दिन मान एकर कारण बनाए रिहिस हे ताकि दिन भर मेहनत करे, लेकिन रात ला एकर कारण बनाए हे ताकि वो रात कन आराम करे ओहा। अउ हमन आदमी मन ह दिन मान सुतथन अउ रात कन जागथन, काम करथन, है नी, मोबाइल चलाथन। नहीं भैया, अउ धन तो ये ददा भगवान कम से कम तिहार बनाए तेला कही लिपाई पोताई कर डरथन। सोच के देख, अगर तिहार नहीं बनातिस त घर मन लिपातिस पोतातिस नहीं। एक ठन नियम बन गे नहाना हे करके। अगर नहाए के नियम नहीं रहितिस ना, मैं बतात हूँ, कई झन मन तो 2-3 दिन निकाल देतिस अइसने, खात डरेन होत गे कहिके। हाँ, नहातिस तको नहीं बतात हूँ। कई झन मन ल काली के दिन मैं बतात हूँ, पानी करंट मारत रिहिस कई झन ल। कोन नहाही कहाय? भगवान पानी गिरात कोन नहाही यार कहाय? अच्छा, कोन कोन हा रोज दिन नहीं नहा? कोन कोन नहीं नहा रोज दिन? रोज नहात हा? क्या बात! अउ ये मन तो कुछु नहीं कहात गा। एक झन मैसेज आ रहा है एक जगह, लड़कियां रोज नहाती नहीं है, लड़कियां सिर्फ मेकअप लगाती है। हाँ। त मैं किथों, अच्छा बात है भाई, ते कइसे जान रहेस नहीं नहायन तेला? मतलब तहूँ नहीं नहाए हस। हाँ, ये बात हे, वहू नहीं नहाए तभी उसने कहात हे। रोज नहाना चाहिए, भगवान दन तो नियम बना दिस हे। हम तिहार बार के कथरी गोदरी ल धोना हे, इसे के एक नियम बना दिस, नहीं फिर पूछ मत, जतका दे ततना ओढ़ो, नहीं। काचती धोतिस तको नहीं, अतना सात तको भरा हे संसार में। वो कई झन मन हा एक कन कोनो सगा आगे नहीं तो वो बइठे रहिस, ओला धोए लागही कहिथे, सगा निकलिस तान तुरंत धोए ल चल दिहो। अइसन अइसन आदमी रहिथे, काला बताबे। जो भी भगवान करत, अच्छा करत भैया। मैं चर्चा करत रहे हूँ कि हमर जनम काबर होए हे, हम काबर ए संसार में आए हन, हमर अस्तित्व का हे? तो बस अतके हे अस्तित्व हमर, हम संसार में बस अतके आए हन कि भगवान के नाम ला लेना हे, भाव भक्ति करना हे। आप जीवन जियो, हम विवाह करो, विवाह करना गलत नहीं है। आप गृहस्थ जीवन में रहते हुए अपन परिवार के पालन पोषण करते हुए भगवान के नाम लो, ये सार हे, अउ कुछ नहीं। एक झन कहत रहे, शादी करके गलती कर रहे हो कहा? गलती नहीं करे हस, ते भगवान के नाम ला लेबर भुला गे से गलती हरे। भगवान नहीं कहेगा ये मत कर, भगवान भी काकरो घर आए हे, बहु विवाह करे भगवान हे। तो भगवान केवल हमला ये सीख देना चाहत हे कि अरे मानव, अब तो मानव, अब तो समझव, है ना? तो एकर कारण हमर जनम होए, माँ पार्वती के जनम के का कारण हे, ये प्रश्न हरे भैया। और प्रश्न अच्छा होना चाहिए, अइसन प्रश्न पूछो काकरो से कि ओकर कल्याण हो सके, अइसने नहीं। कई झन मन अइसे जबरन के प्रश्न पूछथे, पूछ मत, जेकर से काकरो हित होने वाला नहीं है, कल्याण होने वाला नहीं है। एक झन पूछत रहे, हनुमान जी ह मच्छर के समान रूप धारण करिस त कतका बड़ रिहिस कहा? त काबर वामे मार देतेंव कहा? तो जब रंग के प्रश्न पूछथे, प्रश्न अइसे होना चाहिए जेकर से हमर कल्याण हो सके, याद रखहू, है ना? कोनो प्रश्न पूछत हो तो अच्छा प्रश्न पूछव, जेकर से ओकरो कल्याण हो, आपके कल्याण हो। एक ठन स्कूल में कर्मचारी हे, सरकारी कर्मचारी हा, अइस लइका मन के क्लास में जाथे आठवीं कक्षा में। आठवीं कक्षा में जाए के बाद लइका मन ला प्रश्न पूछिस। ध्यान दो, बहुत इंपॉर्टेंट प्रश्न हे। लइका मन ला प्रश्न पूछथे अउ लइका मन ला कहिथे, "बेटा, मैं तुमन ला गणित के प्रश्न पूछत हंव," कहिथे। एक झन कहिथे, "इही में कमजोर हन, है ना, गणिते में कमजोर हन।" त कहिथे, "ठीक हे, कोई बात नहीं, तभो ल पूछहूं गणिते में," कहिथे। कर्मचारी आदमी लइका मन आठवीं कक्षा में गे रहय, लइका मन ला प्रश्न पूछिस, लइका ल पूछथे, "बेटा बताओ, एक ठन हवाई जहाज आकाश में 500 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार से उड़ियात हे, मोर उम्र कतना होही बताओ," कहिथे। लइका मन मुड़ी खजवाय ल धर लिस गा, "कोन से गणित सूत्र लगाबोन ददा," कहिथे। काबर आकाश में हवाई जहाज 500 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार से उड़ियात हे, अउ ये कहिथे, हाँ, उम्र कतना हे करके, त उसने में का पता चलही? नहीं। मान लो, चाहे मोला कोई पूछ दिस, "तोर कतना उम्र चलत नोनी?" अइसे कि त मैं कहूँ, "तुंहर गाँव में एक ठन पल्सर गाड़ी जात हे, जतना किलोमीटर रफ्तार से चलत, ओतने मोर उम्र हे," कहूँ, पतिया जाहू? उसने में कइसे जानहूँ, ले त बता। काय कहिथस दादू? हाँ, अइसे कहिथस का? ये सोचत होही बीच बीच में काय, हाँ, हाँ, कइसे? देख, हुकारू वाला नी लाय सकन, त हमन आर्गन में भर देन हुकारू वाला। उही हुकारू देथे। करौंदा के ना हे रे बैरी। अउ कतका हुकारू वाला लाबे नहीं गा? हुकारू वाला ओकर ले अच्छा ही लान दे सीधा फिट करके। त भैया, इसने प्रश्न पूछिस, एक ठन हवाई जहाज आकाश में 500 किलोमीटर प्रति घंटा के रफ्तार से उड़ियात, मोर उम्र कतना हे बताओ कहिथे। लइका मन चुप, कोई नहीं बता सके, काबर कोन से नियम लागू करना हे, का जानही गा? अउ कोन बता सकही, ले त बता, कोई नहीं बता सके। अब कोई नहीं बताय सकिस जब, त एक झन लइका कहिथे, "गुरुजी, मैं बताहूं," कहिथे। अब देखथे कोन बताही कि, त "गुरुजी, मैं बताहूं," कहिथे। "बता बेटा।" लइका कहिथे, "गुरुजी, आप ला 44 साल चलत हे," कहिथे। जइसे ही अइसने किहिस, गुरुजी एकदम खुश हो गे। अउ गुरुजी खुश होइस हवय, लइका ल कहिथे, "एकर बर एक बार जोरदार ताली बजाओ," कहिस। ताली बजिस, लइका मन बजाथे, ताली बजिस, ताली बजिस। ओकर बाद लइका ल पूछथे, "बेटा, अइसे कोन से गणित लगाएस रे तेहा?" कहिथे। "कोन से सूत्र लगाएस, एकदम सही बताएस, एकदम परफेक्ट बताएस," कहिथे। लइका कहिथे, "छोड़ ना गुरुजी, उत्तर आगे नहीं, बात खतम," कहिथे। ओ कहिथे, "नहीं, नहीं, बता, बताय लागही तोला, जरूरी हे, यहू मन तो जाने कोन से नियम लगाएस तेला," कहिथे। त वो लइका कहिथे, लइका किहिस हवय, "गुरुजी, नियम बस अतने हरे, उत्तर अइसे अइस।" कइसे? त उत्तर अइसे अइस हवय कि हमर पारा में एक झन लइका रहिथे, हमर पारा में एक झन लइका रहिथे, वो 22 साल के हे, वो आधा पागल हे, अउ ते 44 साल के हस, मतलब ते पूरा पागल हस, कहिथे। त जबरन के प्रश्न नहीं होना चाहिए भैया, एती ओती के बात नहीं होना चाहिए। अइसन प्रश्न जेकर से हमर कल्याण हो सके, आप अइसन प्रश्न करो, ताकि आपके कल्याण होय, दूसरा के भी कल्याण हो। माँ पार्वती के जन्म के कारण बस अतके हरे, भगवान शंकर ल पति रूप में प्राप्त करे बर ओकर जन्म होय। सती मरत हरु सन बर मांगा, जन्म जन्म शिव पद अनुरागा, तेई कारण हिमगिरि गृह जाई, जन्मी पार्वती तनु पाई। माँ पार्वती भगवान शंकर ल पति रूप में प्राप्त करे बर जन्म ले हे। बोलिए शंकर भगवान की, बोलिए पार्वती मैया की। जय हो। आव चलथन एक भजन की ओर। आव, शंकर भगवान के भजन करबोन। अच्छा, अउ सब झन मस्त ताल से ताल देते हुए ताली बजाय लागही और बिल्कुल गायन में सहयोग करे लागही। ठीक हे मैया, सब झन सपोर्ट करू, ठीक। बोल राजा रामचंद्र की जय, बोल शंकर भगवान की जय। डोरी सांस के बंधे बम भोला। ले डोरी सांस के बंधे बम भोला ले। कइसे एकदम चुपेच हो जाथे। बिना कहे ताली नइ बजात, देख ले, अतना देर हो गे। एक आध कन आधा झन बजा बस। चलो, सबला बजाना हे। तत्पश्चात आरती तको होना हे। माँ पार्वती के जनम हो चुके हे। चलो, बने, बने, श्री शिवाय नमस्तुभ्यं वाला चलत, चलो, मीठा मीठा ताली के साथ। चलो, चलो, गिनती के साथ चलो। पहले हाथ ला उठाना। चलो, आपो मन ला पता हे ना ये गाना हा? चलो तब, पहिली भैया गाही एक बार, ओकर बाद आप मन ला गाना हे, ठीक हे? अउ ये मन नहीं बाजे भाई, पहिली एक बार भैया गाही, ओकर बाद आप मन ला गाना हे। टेम्पो में मिलाहू। चलो, चलो। डोरी सांस के, आप मन डाल ले, आवाज आना चाहिए। अब मैं देख के झन गावत हूँ, अतना झन बैठो, चलो, चलो। निवेदन सबसे, का कहना हे? भजन याद हे सब? पहले हाथे खड़ा नहीं होत भाई, अच्छे नहीं लागत। खाली खाली, चलो, चलो। मने जोरदार हो, चलो भाई। संघरा गाना हे। चलो, हाथ उठाओ, उठाओ। अब जेकर जेकर हाथ हे, अंतिम अंतिम आगे तक पश्चात सोहर शुरू होने वाला है। चलो, चलो, चलो। 1 2, 1 2 3 4। बोल शंकर भगवान की जय हो। बोल गौरा मैया की जय हो। बोल रामचंद्र की जय हो। आओ, मैं निवेदन करूं आदरणीय श्रीमान चित्रसेन साहू भैया से, आपसे निवेदन, आप अपन प्यारी गुड़िया जेकर छट्ठी होत हो, गुड़िया ल पकड़ करके अपन पत्नी के साथ और जितना भी रिश्तेदार घर के अंदर में होही और एती ओती जितना जन सगा मन घूमत होही या पारा पड़ोसी मन जागत होही, सबसे मैं निवेदन करूं, आरती के थाली ला आप यथाशीघ्र तैयार करके लाओ और जितना भी अन्यत्र एती ओती भटकत हे, सब ला कम से कम आरती के देर में शामिल करते हुए सब झन सम्मिलित हो आरती के बेरा। मैं निवेदन करूं आपसे, आरती के थाली ला यथाशीघ्र लाहू, काबर के लगभग 1 घंटा अउ लग हे, है ना, 1 घंटा अउ लग जाही, काबर के आरती होही, सोहर मंगल डिगा डिगा चलथे, तो 1 घंटा तो चलिच जाही। आप मन आरती थाली लाहू भैया तैयार करके, ठीक है? अउ काबर के समय हो जाही, ओकरे कारण बोलत हूँ मैं। हाँ, आओ चर्चा करन, पार्वती माता के जन्म काबर हो हे? भगवान शंकर के भक्ति ल प्राप्त करे बर होए, भगवान शंकर ला पति रूप में प्राप्त करे बर माँ पार्वती के जन्म होए भैया। शिव शक्ति के मिलन के लिए माँ पार्वती के जन्म होए, याद रखो। इंतजार जहाँ जब शिव ने किया उस अंत को अनादि होने तक, इंतजार जहाँ जब शिव ने किया उस अंत को अनादि होने तक, तब तब को मिलन की राह हम बना, चल दी वो सती पार्वती होने तक, चल दी वो सती पार्वती होने तक। भगवान शंकर ला पति रूप में प्राप्त करे बर माँ पार्वती जन्म ले हे। त चर्चा करन, पहली भी सती मैया के रूप में जब ओकर जन्म होए रिहिस हे, त पहली भी भगवान शंकर ही ओकर पति बने रिहिस हे। बोली सती मैया की। अच्छा, ये सती अउ पार्वती दोनों झन अलग-अलग हरे का? नोहे नहीं, एके हरे, एके हरे भैया, आत्मा वही हरे, केवल नाम अउ रूप बदल जिथे, याद रखो। हमन अभी मानुष तन मिले, आपके नाम अलग हे, रूप अलग हे। मान लो जाए एकर बाद अउ जन्म होही आपके मृत्यु के बाद, त अउ जन्म होही, तब ओमा आपके नाम बदल जाही, रूप बदल जाही। मान लो जाए वो भैंसी कहात रहे, कोनो भैंसी बन जी बोलता, रूप बदल जाही, नाम बदल जाही, नहीं, घर द्वार बदल जाही। तो ये बात है, आत्मा वही है। 84 लाख योनि में भटकथे, आत्मा वही है, लेकिन नाम और रूप बस बदलत जाथे, याद रखो। अभी हम ए तन हन, पता नहीं अगले जन्म में कहाँ रहिबोन, कोई पता नहीं है। रामचरित मानस में माँ पार्वती के पहली जन्म के भी चर्चा करे गे हे। पार्वती माता के पहली जन्म में वो सती रिहिस हवय, भगवान शंकर संग बिहाव होय रिहिस हवय, लेकिन पहली जन्म में पति वही रिहिस, मैया ध्यान दुहू, पहली जन्म में पति भी वही रिहिस, लेकिन पिता अलग रिहिस, याद करहू। सती माता के पिता के काय नाम रिहिस पहली जन्म में? क्या बात, बने जानथो सब झन। एक बार जोरदार ताली आपे मन बर बजना चाहिए। अइसने कम से कम थोक बहुत जानकारी देथे ना त अच्छा लागथे, नहीं? थोकनिक तो पता रहना चाहिए। एक जगह इसने कथा चलत रहा है, मैं पूछ परेंव पांडव मन के भाई रिहिस के, 100 कहाय ले तो। मैं केथंव बनेच बता थोड़ ददा केथंव। अइसे अइसे अंते अंते बतइया रहिथे, काला बताबे। तो आदरणीय संत समाज, चर्चा होत रहिस हवय। अब सती माता के ओकर पिता के नाम रहिस दक्ष। दक्ष मतलब का होथे? पारंगत। जेला कहीं प्रमाण पत्र मिले रहय, वो मन देखू आप मन हा। जब प्रमाण पत्र आप ला मिलथे, तब ओमा कहीं न कहीं दक्ष लिखाय रहिथे, है ना, कौशल हे या दक्ष हे, ये विषय में, ये कला में, अइसे करके। दक्ष मतलब होथे जे पारंगत हो अपन क्षेत्र में। अउ मैं पूछथंव, मान लो जाए कोई आदमी कर गुण हे, त गुण आए के बाद थोकनी घमंड आथे धुन नहीं? आथे, नी आए वाला बात नहीं, आथे। कोनो कहि देथे सुंदर हस कहिके, एक झन कहि दिस, दू तीन झन अउ कहि दिस सुंदर हस कहिके, त वो कहे कि मीच ह सुंदर हों कथे। सुंदर हे ठीक हे, लेकिन मीच ह सुंदर हों कथे न ते गलत हे। मान लो जाए काकरो म गुण आगे, भैया ये काम अच्छा करथे, धीरे धीरे वोला अहंकार हो जिथे। संसार में जब भी कोई ला पद मिलथे, जब भी काकरो म गुण आथे, ओकर में अहंकार आ जिथे, याद रखो। माँ सती जब ओकर घर जनम ले रिहिस राजा दक्ष के यहाँ, माँ सती जगत जननी जगत भवानी हरे, राजा दक्ष के यहाँ बेटी बन के जाथे। बेटी बन के जइसे ही माँ सती गिस हवय, दक्ष अपन बेटी सती ल बिकट मया करत रिहिस। अउ पूछ वाकई में, बेटी माँ ल जादा भाथे धुन बाप ल जादा भाथे? कोन ल जादा मया करथे? नहीं, बताओ ना, बेटी मन बताही। बाप ल? काबर? कोई कारण नहीं हे, लेकिन बाप ल जादा पसंद करथन, है ना? कारण अनेक होही। काय कारण? एक झन कहत रहे, बेटी मन पापा के परी होथे। अई, परी मन बने बइठे रहो त। सोन परी मन ह। आजकल परी वाला हट गे, मछरी चल दे हे, सोन मछरी कथे। नहीं भैया, तो बेटी मन पापा के परी रहिथे, वाकई में बाप बिकट मया करथे गा। तीजा पोरा मान लो जाए बेटी कोनो चल दिस, बेटी कोनो चल दिस, ओ जो पिताजी हे, ते वोला मार्केट जब लेगथे ना शॉपिंग कराए बर, तीजा पोरा मोर बेटी आए तो बेटी ल कथे, "बेटी, ये दुकान हरे, ये दुकान में तोला जे भी साड़ी पसंद आत ना, एक बार कोनो हाथ रख दे रहिबे, अउ याद रख, तोर बाप ले दिही ओला," कथे। "कोई भी साड़ी में हाथ रख, मैं ले दूहूं," कथे। वो बाप हरे। महतारी कोन हरे बताओ? लुगरा ले ल गे हव बजार में, "माँ, ये दे लुगरा पसंद आत," त वो काय कथे, "रेट ला देख तो बेटी," कथे, "तोर बाप अतनक नइ ले सकय बेटी," कथे। उही बाप ल धर के जाबे, काय कथे, "ते एक बार जेमा हाथ रख देस बेटी, वो साड़ी तोरे, वो दुकान तोरे," कथे। वो हमर बाप में दम हे भैया अतका। अमीर बाप के बेटी हरन हम, एक बार कोनो कहि देबो तो बिल्कुल लेथे। अइसन बाप, अउ अइसन बाप, बेटी कहीं न कहीं पापा के राजकुमारी रहिथे, अउ कहीं न कहीं हर बाप अपन बेटी के हर जिद ला पूरा करथे। याद रखू, पति करे चाहे मत करे, लेकिन बाप हर हमेशा बेटी राजकुमारी असन रखथे। आदरणीय संत समाज, राजा दक्ष बेटी अपन सती ल बिकट मया करत रहिस हवय, अउ दक्ष चाहत रहिस हे कि मोर बेटी सती हा भगवान विष्णु संग बिहाव करे कथे। काबर? भगवान विष्णु सुंदर हे, भगवान विष्णु कर लक्ष्मी हे, संसार में सब झन ओकर पूजा करथे, लेकिन माँ सती भगवान शंकर से प्रेम करत रहिस हे। अउ भगवान शंकर जेकर माँ बाप कोई नहीं हे, जेकर घर नहीं हे, द्वार नहीं हे, अइसन भगवान शंकर ल माँ सती प्रेम करिस। प्रेम करिस तो कथे, "पिताजी, मैं एकरे संग बिहाव करहूँ।" अउ जइसे ही ओकरे संग बिहाव करिस भैया माँ सती ह, वो समय ले राजा दक्ष सोचिस कि मोर दमांद ए मोर सम्मान नइ करे कथे, मोर अपमान करथे। अउ माँ सती भी अपन पिता के बात ल नइ मानिस हवय, भई जे हृदय में बस जाए ओकरे संग बिहाव करना उचित हे। माँ सती भगवान शंकर ल मन मंदिर में बसा डरिस, उही ल पति मानिस, ओकरे संग बिहाव करिस हवय। अउ जइसे ही बिहाव करिस हवय, दोनों झन के बिहाव होइस हवय। बिहाव होए के बाद भैया एक समय के बात हे, ससुर के पाँव दमांद परथे, है ना? दमांद ह ससुर के पाँव परथे नहीं? अउ मान लो जाए तोर दमांद ह नइ पाँव परिस, तोर कइसे लागही ले तो? कइसे लागही? टेंशन नइ आ जाही? हाँ, वो टेंशन आबेच करी भैया। लेकिन भगवान शंकर महादेव हरे गा, दक्ष ल अइसे लगथे कि सब झन मोर सम्मान करथे, लेकिन मोर दमांद मोर सम्मान नइ करे। अउ ओकरे कारण अपन अपमान के बदला ले बर यज्ञ रखिस। जइसे ही यज्ञ रखिस, यज्ञ के आयोजन रखे गिस भैया, अउ ये यज्ञ केवल अउ केवल भगवान शंकर के अपमान करे बर रखे गिस। यदि आप कोई भी पूजा पाठ करत हव, याद रखू, आप भगवान के पूजा करत हव, लेकिन आपके भावना ठीक नइ हे, आप सोचत हव काकरो, कोनो नीचा दिखाए बर, कोनो गिराए बर आप कोई यज्ञ करो चाहे कहीं भी करो, लेकिन आपके भावना ठीक नइ हे, त वो सफल नइ होय, याद रखो। यदि पूजा पाठ भी करो, यज्ञ भी करो, तो आपके भावना ठीक होना चाहिए। कई झन मन के भावना ठीक नइ रहय, पढ़ही दूसरा ल दिखाए बर पढ़थे या भावना ठीक नइ हे, भावना अच्छा होना चाहिए, याद रखो। ओ राजा दक्ष में अहंकार आ गे रिहिस, ओकरे कारण माँ सती ह अपन पति के अपमान ल नइ सह सकिस हवय, अउ नइ सह सकिस त अपन देह ल त्यागिस, अउ देह ल त्यागिस तो केवल अउ केवल भगवान शंकर से ही बिहाव करे बर जनम होइस ओकर। पति नइ बदलिस, पिता ल बदलिस। काबर? काबर कि पहिली पिता में अहंकार आ गे रिहिस हवय, अउ आज जे पिता के यहाँ जनम ले हवय, राजा हिमांचल के यहाँ, ओकर में अहंकार नइ हे भैया, ओकर जो श्रद्धा हे अचल अउ अडिग हवय, ओकरे कारण माँ पार्वती के जनम होए हे। अउ आज भी जनम होए तो केवल अउ केवल भगवान शंकर ल पति रूप में प्राप्त करे बर होए हे। अउ कहे भी जाथे का कि सूरज की पहली किरण सुहानी न होती, हर प्रेम कहानी में कहानी न होती। सूरज की पहली किरण सुहानी न होती, हर प्रेम कहानी में कहानी न होती। कुछ तो बात है प्रेम के एहसासों में, अजी कुछ तो बात है प्रेम के एहसासों में, वरना महलों की राजकुमारी शमशानवासी की दीवानी न होती, शमशानवासी की दीवानी न होती। प्रेम है साहब, प्रेम जेला पसंद आ जाए वो हमर हृदय में बसथे, वो परमात्मा हे, याद रखो, चाहे वो देवों के देव महादेव क्यों ना हो। जे एक बार अंतःकरण में हमर प्रविष्ट हो जाए, जेला हम मन से माने ल धरन, ओकर जगह में कोई दूसरा स्वीकार नइ कर सकन। माँ पार्वती ओकरे कारण भगवान शंकर ल ही पति रूप में पसंद करिस हवय, चयन करिस हवय। अउ शिव शक्ति के मिलन के कारण, श्रद्धा विश्वास के मिलन के कारण राम कथा प्रारंभ होथे। ये माँ पार्वती के जनम के कारण हरे। अउ आओ, आरती आगे हे का भैया? ठीक, आओ चलो, सबसे निवेदन, सब झन अपन अपन जगह में खड़े हो जाहू। हम आप सबो झन मिल करके एक साथ आरती करन भगवान श्री रामचंद्र जी के और रामचरित मानस के। सबसे निवेदन, सब समीप में आ जाहू। दीप जलाए के, धरहु हृदय में ध्यान। शरण पड़े के लाज रखो हे मेरे प्रभु श्री राम, मेरे प्रभु श्री राम। हो, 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 हा, हा। हो, हो, मन कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुः च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। सभी अपने अपने जगह परिक्रमा कर लीजिएगा। ओम यानि कानि च पापानि ज्ञाताज्ञात कृतानि च तानि सर्वाणि नश्यन्तु प्रदक्षिणां पदे पदे। और आव हम आप सबो झन एकत्रित हन आज। आदरणीय श्रीमान गुलशन कुमार साहू जी, आप मन इही गांव के निवासी हरो परसदा के, और आप मन के ओर से सादर 20 रुपया सप्रेम भेंट अर्पण होहे। राम जी कृपा आशीर्वाद सदा आप मन ऊपर बने रहे, भगवान राम सदा अन्न धन बरसाते रहे। और हम आप सबो झन से एक लाइन, श्रीमती सुखबती साहू जे गुड़िया के ओकर परदादी हरे, ओकर दादा श्रीमान शिवनाथ साहू, श्रीमती उषाबाई साहू ओकर दादी, पिता चित्रसेन साहू, माँ लोमिन साहू। तो अइसन गुड़िया के छट्ठी में हम आप सबो झन से एक लाइन हन, एकत्रित हन। काय नाम रखे हो भैया गुड़िया के? आओ, बहुत प्यारा नाम, नेमिष्का साहू। बोलिए नेमिष्का साहू की, उनके माता पिता की, बोलिए साहू परिवार की जय हो। गुड़िया लाहू ना, गुड़िया लाहू। भैया गुलाल देबे तो। ठीक है। हाँ। और पीला चावल भी रखे हो का? बांट दो ना, जहाँ तक पहुँच सके, हाथ में जहाँ तक पहुँच सके, पीला चावल। बांट दो। हाँ, बांट दो ना उमन ला। हाँ, जहाँ तक पहुँच सके। ओम चंदनस्य महत्पुण्यम पवित्रम पापनाशनम आपदाम हरते नित्यम लक्ष्मी तिष्ठति सर्वदा। लक्ष्मी तिष्ठति सर्वदा। अउ हम आप सबो झन एतन सकलाए हन निमिषका साहू के छट्ठी में, नामकरण संस्कार में। और हम आप सबो झन आए, जैसे मैं शुरू में बोले हूँ कि केवल छट्ठी में आए मतलब खाए पिए जाए वाला नो है, बल्कि छट्ठी में आना लइका ला आशीर्वाद दे बर आथन हम, हाँ ना। एकर मम्मी पापा ला साड़ी दे दे, पैंट दे दे, लइका बर कपड़ा दे दे हैं, अतके बर नी होय छट्ठी भैया। छट्ठी मतलब लइका ला आशीर्वाद के आवश्यकता। ये नन्ही सी गुड़िया, एला आप मन जतना आशीर्वाद दुहू, आज के दिन आशीर्वाद लगही, याद रखू। आपके आशीर्वाद से एकर किस्मत चमक सकथे भैया। तो निवेदन आप सबसे करूँ, आप सब झन ला आशीर्वाद देना है। जहाँ तक भी पीला चावल पहुँच गे होही, सबसे निवेदन, लइका के मम्मी पापा दोनों झन कुर्सी में बैठ जाओ भैया, वो साइड मुँह करके। दू ठन कुर्सी आप सामने में ला लो और बैठो दोनों झन। हाँ, आदरणीय श्रीमान चिम्मन लाल साहू जी, आप मन ग्राम आप मन ग्राम दुचेरा के निवासी हरो और आपके ओर से सादर 101 रुपये श्रद्धा सुमन अर्पण होहे। राम जी के कृपा आशीर्वाद सदा आप मन ऊपर बने रहे, भगवान सदा बरसाते रहे। बोली राजा रामचंद्र की जय हो। ए गुड़िया लेगहू ना हो। अब दोनों झन बैठ जाहू। और जतना झन पीला चावल पकड़े हो, सबसे मैं निवेदन करूं, धीरे धीरे छिड़कना है। मैं कहूं निमिषका साहू प्रगतिशील हो कहिके, तो तीन बार ले कहना है, प्रगतिशील हो, प्रगतिशील हो, प्रगतिशील हो। धर्मशील हो कहूं तो तीन बार ले कहना है, धर्मशील हो, धर्मशील हो, धर्मशील हो। चिरंजीवी हो कहूं तभो तीन बार ले कहना है, वो छिड़कते जाना है भाई, लइका ऊपर, ओकर मम्मी पापा ऊपर आशीर्वाद के रूप में। चलो, छिड़कहू एक संगरा और आशीर्वाद भी देना है। और जेकर तक पीला चावल नहीं पहुंचे, ते मन दोनों ठन हाथ ला ऊपर उठा सकथो और लइका ला आशीर्वाद देना है। बोली राजा रामचंद्र की। निमिषका साहू धर्मशील हो, निमिषका साहू प्रगतिशील हो, प्रगतिशील हो, प्रगतिशील हो, प्रगतिशील हो। निमिषका साहू चिरंजीवी हो, चिरंजीवी हो, चिरंजीवी हो। बोली निमिषका साहू की, बोली उनके दादा दादी की, बोली उनके परदादी की, बोली उनके मम्मी पापा की, बोली साहू परिवार की, बोली परसदा निवासियों की, बोली छठी माय सगा मन की। भाई, अपन नाम में ज्यादा जय। क्या बात। चलो, अब भगवान में भोग लगा दूहू, ठीक है, अगर प्रसाद होही तो। और हम आप सबो झन सोहर मंगल से जुड़े बर जावन। चलो, सोहर मंगल।